सल्लल्लाहु तआला अला खैर खल्क़ी वशफी मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिही अजमईन। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीबल्लाह। मां ॾिसां थो काफ़ी जमायत मोटरसाइकिल ते वेठा आहियो, इन पासे ॾांहुं रोड जे रस्ते जे पासे ॾांहुं बीठा आहियो। उन्हनि खे अर्ज़ु आहे महिरबानी करे पिंडाल में अचो। जेके जेके परते बीठा आहियो, रस्ते ते बीठा आहियो, उन्हनि खे गुज़ारिश आहे महबूब की महफिल को महबूब सजाते हैं। सुभान अल्लाह। महबूब की महफिल को महबूब सजाते हैं। आते हैं यहाँ वही जिन्हें सरकार बुलाते हैं। फ़कीर मूंखे जे प्रोग्राम करायो आहे, छा चइबो आहे, तुराब अली। हाणे मां वज़ू करण जे लाइ वियुमि, चईं असां हैरान आहियूं, खैरपुर खां बि दस्तगीर जा फ़कीर आया। सुभान अल्लाह। पोयां नथा सम्झो, काथां? खैरपुर खां, नए देरे खां आया, खैरपुर खां आया। मां महबूब जी मिंबर ते वेठो आहियां। मुंहिंजो ईमान आहे, अॼु उहे आया जंहिंखे हुसैन जे नाने चूंडे घुरायो आहे। सुभान अल्लाह। बेशक बेशक। वाह कोई वाह। पंहिंजी मर्ज़ीअ सां न आयो आहे। अॼु उहे आया जिनखे महबूब मुस्तफ़ा इजाज़त ॾिनी। मुंहिंजे महबूब चूंडे चूंडे अॼु घुराया आहिनि। ऐं फ़कीर चवे पियो के सही पाड़े वारा भॼी विया। मां चयो हिते ईंदा उहे जिनखे महबूब मुस्तफ़ा इजाज़त। सुभान अल्लाह। बेशक। जेके भाॼो कड़ हूंदा उन्हनि जो महबूब जे बचनि खां कमु ईंदा। ओ दस्तगीर जा फ़कीर इहे ई त आशिक़े रसूल आहे, जेके करबला में बि सिर कुर्बान कनि पिया। हा न फ़कीर, मुसलमान त लखे हा, पर करबला जे मैदान ते अचण वारा होर के थींदा। हक़ हक़। सो सभिनी खे अर्ज़ु आहे, जेके परते बीठा आहियो, महिरबानी करे पिंडाल में अचो। बस मुख़्तसिर 4 तस्बीह ज़िक्र जूं पढ़ंदासीं, पोइ ख़िताब कंदासीं। मूंसां गॾिजी चओ सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अफजल ज़िक्र अल्लाह से जो ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा। सभई बुलंद आवाज़ सां अल्लाह जो ज़िक्र कयो। अला बिज़िक्रिल्लाह तत्मइनुल क़ुलूब। रब ताला फरमायो, खबरदार, दिलनि जो सुकून, दिलनि खे चैन ईंदो आहे त अल्लाह जे ज़िक्र सां ईंदो आहे। हक़। ऐं मुंहिंजा महबूब फरमाइनि था, जीअं लोह खे रेगमाल हणो, लोह तां कट लहंदी आहे, ईअं अल्लाह जो ज़िक्र कयो त दिल तां तकलीफ़ दूर थींदियूं आहिनि। सुभान अल्लाह। अल्लाह जे दिल में सीने में नूर जारी थींदो आहे। पोइ सभई बुलंद आवाज़ सां ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। इल्लल्लाह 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 इल्लल्लाह। अल्लाह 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 अल्लाह। आलिहि व सहाबिहि। रब्बि ज़िदनी इल्मा। सल्लल्लाहु तआला अला खैर खल्क़ी।
अस्सलातु वस्सलाम अलैका या रसूलल्लाह, सलातु वस्सलाम अलैका या रसूल, अस्सलातु वस्सलाम अलैका या हबीबल्लाह, सलातु वस्सलाम अलैका या अस्सलातु वस्सलाम अलैका या रहमतल लिल सलातु आलमीन। वस्सलाम अलैका या रहमत। फकीर माद सां तो तमाम घणी कसीर जमायत आई आहे, जीअं दिलबर दस्तगीर जे बचड़न महबूबे सुबानीअ जे शान में मुनाफ़िक गुस्ताखी कनि था, ईअं दस्तगीर जा फ़क़ीर बि मची उथनि था। भेज हथ मथे करे चो भेज दस्तगीर। मूंखे महबूबे सुबानी जो हिकिड़ो कोल यादि अची वियो, फ़क़ीर हेॾे तवजो कजो। हाजी फ़तेह अली मुंहिंजो महबूबे दिलबर दस्तगीर फरमाए थो, रब ताला मूंखे इज़्न ॾिनो आहे, अल्लाह ताला मां अब्दुल कादिर जीलानी खे इहो इज़्न ॾिनो आहे, रूए ज़मीन ते तेसी ताईं मां कोई अब्दुल कादिर जो मुंहिंजो कोई ज़िक्र नथो करे सघे जेसी ताईं मां बगदाद वारो साईं इजाज़त। वाह वाह। हा फ़क़ीर न समझी सघिया हो। साईं फरमाइनि था अल्लाह इहो मुंहिंजे मथां फज़ल कयो आहे ख़ासि, तेसी ताईं रूए ज़मीन ते कोई मां अब्दुल कादिर जीलानी जो नालो बि नथो खणी सघे जेसी ताईं मां अब्दुल कादिर जीलानी इजाज़त न ॾियां त चवणो पवंदो सावड़ी वारा, तेसी ताईं दस्तगीर जे बचल जे दर ते बि कोई अची नथो सघे जेसी ताईं बगदाद वारो साईं इजाज़त। हक भेज दस्तगीर। वाह वाह। जेसी ताईं मुंहिंजो बगदाद वारो साईं इजाज़त। हाँ हाँ हाँ। तॾहिं मां छा चयुमि, आशिकों की ज़ुबानों पर कभी ताले नहीं होते, हाँ हाँ हाँ। आशिकों की ज़ुबानों पर कभी ताले नहीं होते, जहां नबी का इश्क हो वो दिल काले नहीं होते, जहां नबी का इश्क हो वो दिल काले नहीं होते। मुनकरों को डंके की चोट पे बता दे ए आसिफ, मुनकरों को डंके की चोट पे बता दे ए आसिफ, जो बातिल से डर जाए वो अली वाले नहीं होते, नहीं होते। या अली मौला हैदरी, या अली। नारे तकबीर, अल्लाह अकबर। जमायत काफ़ी टाइम खां इंतज़ार कयो आहे, मुंहिंजो ईमान आहे अॼु महबूब जे इश्क में तव्हांजो वेहण बि इबादत में शुमार। इंतजार न समझ, इंतजार न समझ ओ सावड़ी वारा, ओ ठरी वारा, अॼु रब ताला राज़ी थियो अथई के मुल्ले जे लाइ न, मवालीअ जे लाइ न, हसनैन जे नाने जे लाइ इंतजार पियो कराए, हक हक। ज़हरा जे बाबे जे लाइ। मौलाना साहब जेतिरी देर वेठा तेतिरी देर दुरूद हलिया, ज़िक्र हलियो, सलवात हली, मां चयमि अल्लाह ताला पंहिंजी रहमत जा दर फ़क़ीरनि जे मथां खोले थो। ही इंतजार न समझ, अल्लाह ताला तोखे चूंडे चूंडे ते विहारियो आहे। सुभान अल्लाह। मां चयमि को प्याले ते वेठो, कोई दुकान ते वेठो, कोई बाज़ार ते वेठो, कोई हुसैन जे नाने जे इश्क में हाय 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 हाय। मां तॾहिं शेर लिखियो, मां चयमि तेरी समझ में कहाँ ये असूल आते हैं, मेहरबानी काका मेहरबानी, तेरी समझ में कहाँ ये असूल आते हैं कि फूलों के पौधों पे हमेशा फूल, तेरी समझ में कहाँ ये असूल आते हैं कि फूलों के पौधों पे हमेशा फूल आते हैं। हम जिक्र हुसैन की महफिल इसलिए सजाते हैं, हम शाने अहल बैत की महफिल इसलिए सजाते हैं कि ऐसी महफिलों में हमेशा रसूल आते। नाराए तकबीर, पोया नारो नथा हणो, नाराए तकबीर। अल्लाह अकबर। फ़क़ीर थोरो आवाज के दे, थोरो सेट करे, नाराए तकबीर। अल्लाह अकबर। माशाअल्लाह, नाराए तकबीर। कैमरा वारा हेठि बि ॾिस कहिड़ा कहिड़ा नारो खणनि था, अल्लाह जे ज़िक्र ते हथ मथे खणनि। नाराए तकबीर, अल्लाह अकबर। नाराए रिसालत, या रसूल अल्लाह, नाराए रिसालत, या रसूल अल्लाह, नाराए तहकीक, हक चार यार, नाराए तहकीक, हक चार यार, नाराए हैदरी, या अली मौला, नाराए हैदरी, या अली। हुसैनियत जिंदाबाद, हुसैनियत, जिंदाबाद। तुंहिंजो पीर मुंहिंजो पीर, दस्तगीर दस्तगीर, तुंहिंजो पीर मुंहिंजो पीर, दस्तगीर दस्तगीर। ज़िक्र मुस्तफ़ा, जिंदाबाद, इश्क़ मुस्तफ़ा, जिंदाबाद।
शान अहल बेत, जिंदाबाद जिक्र इमाम हुसैन, जिंदाबाद यारी शरीफ, जिंदाबाद बारी शरीफ। जिंदाबाद जिंदाबाद। अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन वस्सलातु वस्सलाम अला सय्यदना व मुर्शिदना व हबीबना व करीमना व शफीअना व हादियना व महदियना वहादियना व महदियना व नूरना व नूर अव्वलना व नूर आखिरना व नूर ज़ाहिरना व नूर बातिनना व नूर कुलूबना व नूर सुदूरना व नूर कुलूबना व नूर सुदूरना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। अम्मा बाद फ़ऊज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। फ़कुल तआलू नदउ अबनाअना व अबनाअकुम व निसाअना व निसाअकुम व अनफुसना व अनफुसकुम सुम्मा नब्तहिल फनजअल लानतल्लाहि अलल काज़िबीन। सुभान अल्लाह। सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन व शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या अय्युहन्नास इन्नी तारकुम फीकुम मुस्सक़लैन लन तदिल्लू किताबल्लाह व इत्रती अहल बेती। काल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन्नल हुसैन मिस्बाहुल हुदा व सफीनतुन नजा। काल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुसैन मिन्नी व अना मिनल हुसैन। हक से ओ कमा काल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बंदे परवरदिगारम उम्मते अहमद नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बंदे परवरदिगारम उम्मते अहमद नबी दोस्तदारे चार यारम ताबा औलादे अली। दोस्तदारे चार यारम ताबा औलादे अली मजहबे हनफिया दारम मिल्लते हजरत खलील ज़ेरे साया गो से आजम। सुभान अल्लाह। ज़ेरे साया गो से आजम खाक पाए हर वली। खामोश है तू दीन की पहचान अली। हक वाह अलीअ जे बच्चन जे ज़िक्र ते सब न ॻाल्हाईंदा जेके हिलाली मोमिन। वाह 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 वाह। वाह वाह फ़कीर सम्झो था अलीअ जो ज़िक्र सभिनी खे नसीब न थींदो आहे ऐं आले अलीअ जो बि मैदान सभिनी खे नसीब न थींदो आहे। आले रसूल जो दर बि सभिनी खे नसीब न थींदो आहे। उन्हनि खे नसीब थींदो आहे जेके मोमिन बि हूंदा आहिनि ऐं वो हिलाली ॻाल्हाइनि ख़बर पवे। खामोश है तो दीन की पहचान अली है। गर बोले तो लगता है कि कुरान अली। गर बोले तो लगता है कि कुरान अली है। कुरान तो देता है हमें दावत ईमान। कुरान तो देता है हमें दावत ईमान। ईमान ये कहता है मेरी जान अली है। मट न भाया मुहियदीन जे तुणे पीर पाइन बिया पर। सुभान अल्लाह। मट न भाया मुहियदीन जे तुणे पीर पाइन बिया पर। जलवे जीलानी जे कंबाया का फर। गुलाम हैदर गोदड़ियो तो पीर मंगई पाखर। हामी मंज हशर जीलानी त जहान जो। ओ फ़कीर केड़ो जीलानी जेको पीरन जो पीर। न ख़ास कैली मर्दी वारायो ॻाल्हायो न ॻाल्हायो तव्हांजी मर्ज़ी। सुभान अल्लाह। वाह मां चम सब पीर सुभान अल्लाह पर असांजो मुर्शिद फ़क़त पीर नाहे
उहो दिलबर दस्तगीर जो कदम लगे तो चोरन मां अबदाल थी वजन असांजो मुर्शिद उहो हसनी हुसैनी सैयद अली जो बच्चो जेकॾहिं चोर ते नज़र करे तो चोर खे वली असांजो मुर्शिद उहो दिलबर दस्तगीर जे मथा कदम लगे अल्लाह ताला उन्हनि जूं तकदीरूं तब्दील करे छॾे मां जब मुझे मुर्शिद जे कदम जो इहो कमाल त ए मौलवी दिलबर दस्तगीर जे हथ जो कमाल वाह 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 खास के लिए मुझे मुर्शिद जे हथ जो कमाल ही हुआ ओस्मान मरवंदी जे हथ में हथ दे तो शहबाज कलंदर करे सुभान अल्लाह शाह अब्दुल लतीफ सुहणे जे हथ में हथ दे तो भिट जो घोट करे जे कदे मोहम्मद बकाशा राशिदी जे हथ में हथ दे तो पीर पागारो करे छदेस जे कदे ख्वाजा मुइनुद्दीन चिश्ती अजमेरी जे हथ में हथ दे तो 90 लख काफरन के कलमो पढ़ाए छदेस तदे त मां चवां तो मुझे पीर जेड़ो कंहिंजो पीर न आदर खोड़ मगर दस्तगीर ना मुझे पीर जेड़ो कंहिंजो पीर न आदर खोड़ मगर हथ खड़न था अध सोचन था मां चम ओ फकीर खुदा जी इज्जत जो कसम असांजो मुर्शिद उहो दिलबर दस्तगीर जंहिंजी दामन में कलंदर जा हथ हाय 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 सुभान अल्लाह सुभान अल्लाह वाह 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 न समझी सघिया मां चम असांजो मुर्शिद उहो दिलबर दस्तगीर मुनाफिकल के ॿुधायो न जंहिंजी दामन में शाह अब्दुल लतीफ भिटाई घोट जा हथ में हूंदा असांजो मुर्शिद उहो दिलबर दस्तगीर जंहिंजी दामन में रोज़े धड़ी बादशाह सुभान अल्लाह पीर सही पागारे जा हथला हूंदा असांजो मुर्शिद उहो दिलबर दस्तगीर दुनिया जे पीरल जा हथ हूंदा ओ हसनी हुसैनी सैयद पीरल जे पीर दिलबर दस्तगीर जी दामन हूंदा सुभान अल्लाह ओ तदे त चवा तो मुझे पीर जेड़ो कंहिंजो पीर ना आदर खोड़ मगर दस्तगीर नया मुझे पीर जेड़ो कंहिंजो पीर न आदर खोड़ मगर दस्तगीर नया जी सहजी में अचे धड़ जो धणी रुगो सॾड़ो कर सत कदम खणी जी सहजी में अचे धड़ जो धणी रुगो सॾड़ो कर सत कदम खणी कुल उनासिम बि इमामिहिम हिते आलिम वेठा रब जो क़ुरान फरमाए तो हर कंहिंखे मां क़यामत में पंहिंजे पीर सां न हेॾा वारा सुभान अल्लाह पढ़नि था हेॾा वारनि खे ख़ुशकी वठी वई आहे मौला छा थो चवे अल्लाह जो क़ुरान योम नदू कुल उनासिम बि इमामिहिम क़यामत जे ॾींहुं मुल्ला मुल्ले सां गॾु उथंदो मवाली मवालीअ सां गॾु उथंदो ज़रदारी ज़रदारीअ सां गॾु हूंदो नवाज़ जो जियालो नवाज़ सां गॾु उथंदो इमरान जो जियालो इमरान सां गॾु उथंदो ओ दिलबर दस्तगीर जा जियाला ओ मुझे मुर्शिद जा फकीर मुझे मुर्शिद जा फकीर अली जे बचल जा फकीर उन पीरल जे पीर दस्तगीर सां उथदा जेको हथड़ा खणंदो त जन्नत जा दर सुभान अल्लाह बेशक ओ ॻाल्हाए न ॻाल्हाए तुंहिंजी मर्ज़ी आहे मुंहिंजे पीर जड़ो कंहिंजो पीर नया दर खोड़ मगर दस्तगीर नया मुंहिंजे पीर जड़ो कंहिंजो पीर नया दर खोड़ मगर दस्तगीर नया जी सहजी में अचे धड़ जो धणी रुगो सॾड़ो कर सत कदम खणी जी सहजी में अचे धड़ जो धणी रुगो सॾड़ो कर सत कदम खणी ज़ात अमा बि नाहे जणी ज़ात अमा बि नाहे जणी पीतो बुज़ू बिना जहे खीर न
घुर्जे पीर जड़ो कह जो पीर नया दर खोड़ मगर दस्तगीर नया। तवज्जो कर खास के लिए केड़ो दिलबर दस्तगीर केड़ो महबूबे सुभानी जेके गोसियत उज़मा जो ताज। मां अज हलंदम फकीर हेदे तवज्जो कयो हथ बधी वेठो आया इंशाअल्लाह ताला उन्हनि मुनाफिकन के सब जवाब दई खदासे ऐं इया न जो को पंहिंजे तरफा गाल कंदासे जिक्र कंदासे त कुरान ऐं हदीस मां उन्हनि खे समझायूं त ही इस्लाम दुनिया जी कुंज कुर्छ में तुझे पीला आंदो आ इस्लाम आंदो आ त असांजे नाना करीम असांजे सरदार आंदो आ नबिल जे आका आंदो आ ऐं इन इस्लाम खे बचायो आ त मुस्तफा जे खून बचायो इन इस्लाम ता ख्वार कुर्बानियूं ॾिनियूं त सैयदन ॾिनियूं आले रसूल ॾिनियूं। मुल्ला तू त बरपिया नथो ॾेई सघे न पाकिस्तान जी दावा करे थो सिंध जी दावा करे थो मां चम खुदा जी इज्जत जो कसम तू पाण 5 रुपयनि जे किराए ते हले थो हिननि सैयदन खे ॾिस बच्चो बच्चो दीन ता कुर्बान कंदा नाने जे दीन। हाय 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 तू सैयदन जे शान में छा गुस्ताखी कंदे पोइ असां समझूं था गुस्ताखी उहे कंदा जेके यज़ीद जो नस्ल हूंदा। थकल आहियो मां चम खुदा जी इज्जत जो कसम यज़ीद पलीत हसन हुसैन खे न सुञातो अॼु जा यज़ीद दस्तगीर जे बचड़नि राणी पुरवारनि खे नथा सुञाणनि उन्हनि जो बिज बि हले पियो। मूंखां पोइ ते तव्हांजे ॻोठ में के सवाल पुछो ओ पीर साईं ॾिसो त सही हज़ारे लखे पिया हीअं हीअं भौंकनि मां चम घबराए न करबला जे मैदान में 72 हुया न बर्दी वारा हो करबला जे मैदान में 72 हुया नाने जी शरीयत के बचाइण जे लाइ सुणो हुसैन अलैहि सलाम हुयो इमाम हुसैन जो बचड़ो सुणो इमाम अली अकबर हो हज़रत कासिम हो ओन मोहम्मद हुयो सैयदन जो घराणो हो न ॻाल्हायो दुख रहंदो मातम होदा लखन जे तादाद में यजीद हुया हिते 72 हुया पर खुदा जी इज्जत जो कसम यजीदियत जो नालो जी शान खत्म थी इमाम हुसैन जे बचन जो क़यामत ताईं हक नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक नारे हैदरी त फकीर खे चवण दे 72 जी औलाद न ॻाल्हायो मर्दी आ रहा हो 72 जी औलाद में मुखे कुबर भी नजर अचन खास केली भी नजर अचन मुखे फकीर खुदा जी इज्जत जो कसम धारे जा भी नजर अचन बरोच भी नजर अचन चवणो पवंदो हर कौम में उन्हनि जी औलाद समझो था लाइना हर कौम में 72 के मंजण वारी औलाद भी आ हर कौम में लखन यजीदन जी औलाद भी लखे यजीदन जी भी औलाद आ पो छो दुख कयो था खबर सभिनी जे नस्ल जी पवे थी किरदारन में खबर पवंदी आ अबलन में खबर पवंदी केड़ा केड़ा हुसैन हसन सां प्यार कंदा ईंदा केड़ा वाह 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 तदे त चवे तो हर पीर हो तालिब मामू जो मुर्शिद तो आ दुनिया जा रहबर दम दस्तगीर तालिब माम जो मुर्शिद तो आ दुनिया जा रहबर दम दस्तगीर कसम खुदा जो क़यामत ताईं कसम खुदा जो क़यामत ताईं फैज़ पे वठंदा पीर फकीर तालिब माम जो मुर्शिद तो नथा ॻाल्हाइनि थोरी तवज्जो कयो होसराई ख़ासि के लियो महबूब जी मिंबर ते वेठो आया ही नस्ल उहो आ पीराने पीर जो अॼु ॾींहं ताईं हिन फकीर जो खुदा जी इज्जत जो कसम मौला अली मुश्किल कुशा जे बचड़नि हसन हुसैन खां वठी अॻिते हलंदे इमाम सज्जाद नज़र ईंदो अॻिते हलंदे इमाम बाक़िर अलैहि सलाम नज़र ईंदो अॻिते हलंदे इमाम जाफर सादिक अलैहि सलाम नज़र ईंदो
ईंदो अॻिते हलंदे इमाम मूसा काज़िम नज़र ईंदो अॻिते हलंदे इमाम अली रज़ा नज़र ईंदो अॻिते हलंदे इमाम मोहम्मद तकी नज़र ईंदो अॻिते हलंदे इमाम अली नकी नज़र ईंदो अॻिते हलंदे इमाम अली असगरी नज़र ईंदो अॻिते हलंदे पीराने पीर दिलबर हक भेज दस्तगीर पीराने पीर दिलबर दस्तगीर नज़र ईंदो अञा थोरो अॻिते हल हिते कलंदर नज़र ईंदो हिते भिट जो घोट नज़र ईंदो हिते रोज़े धड़ी पाछा नज़र ईंदो हिते दाता नज़र ईंदो हाय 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 न फ़कीर तव्हांजी मर्ज़ी आहे मां चम हिंदुस्तान जी कुंड कुर्छ में हलियो वञ किथे दाता नज़र ईंदो काथे ख्वाजा नज़र ईंदो दुनिया जी कुंड कुर्छ में हलिया वञो जेकॾहिं दीन जो झंडो नज़र ईंदो त सैयद अली सुभान अल्लाह वाह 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 पंहिंजे नस्ल जी ॻोल्हा कर वाह साईं वाह वाह ख़ासि गेली फ़कीर थकी पिया हो ना न मुझे तव्हांजी मर्ज़ी आहे मां चम हिन जे नस्लनि खे ॾिसंदे आस पलीशा छा पर क़यामत नज़दीक जी इमाम मोहम्मद महदी नज़र ईंदो त वरी जुमिलो चवां इमाम मोहम्मद महदी खां वठी मुंहिंजे इमाम हसन हुसैन मौला अली मुश्किल कुशा अम्मा साहिब जन्नत खातून या नबिन जो सरदार नज़र ईंदो हिते कुफर नज़र न ईंदो हर कंहिंजे नस्ल खे ॻोल्ह वञी या काफ़िर नज़र ईंदा या हक नारे हैदरी हैदर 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 नज़र ईंदो अॼु खां 100 साल अॻ में अल्लाह जो कामिल वली मां हर पीर जो ज़िक्र कयां सॼी राति गुज़री वञे दस्तगीर जा मुरीद कोन थकबा पर हिकिड़े उन वलीअ जो ज़िक्र कयां जेको गोस बहाउद्दीन ज़करिया मुल्तानी जेके गौसल आलमीन सॾिबो आहे हाय हाय वाह वाह हेॾा वारा चवनि था न ॻाल्हाइजां ॻाल्हायां न गौसल आलमीन जेके आलमीन जो गोस सॾिबो आहे अल्लाह अल्लाह मुल्तान शरीफ वारो अल्लाह जो कामिल वली हाय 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 विलायत जो मरकज मुल्तान शरीफ में हिन असांजे पाकिस्तान में उहो मुल्तान शरीफ जिते नज़र कंदे वली वली नज़र ईंदा उहो सुहिणो आहे गौसल आलमीन जंहिंजे बचड़े में शाहरुख ने आलम हाय हाय वाह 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 जाग जाग शाहरुख ने आलम पी साईं छा मौलवी साहब हिकिड़े दफ़े कहता अल्लाह अल्लाह जो कामिल वली गौस बहाउद्दीन मुल्तानी रहमतुल्लाह ताला अलैह जुमे जो खुतबो था अचनि जमायत ईद जो खुतबो थिए थो हज़ारे जमायत खुतबो हले थो शाहरुख ने आलम नंढड़ो आहे हेॾे तवजो कजा शाहरुख ने आलम उथियो आहे हिननि फ़कीरनि जूं हिकिड़नि जूं चौंपलूं हेॾे ॿियनि जूं चौंपलूं हेॾे अल्लाह अल्लाह गौसल आलमीन जी नज़र थी ओ बच्चा शाहरुख ने आलम जी दादा सही छा थो करीं कि बाबा दोज़की हेॾे जन्नती दोज़की खे अलॻि जन्नती खे अलॻि कयां थो अल्लाह अल्लाह गौसल आलमीन उथियो आहे कि बच्चा ईअं न थींदो खबर अथई त असां सैयदनि जा हाय हाय वाह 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 यार नथा ॻाल्हायो मां चम गौसल आलमीन ते कावड़जियो मां चम सैयदनि जे खाते जो आहे सैयद न आहे पर सैयदनि जो हुबदार ज़रूर आहे सैयद न आहे कुरैश खानदान मां ज़रूर आहे सैयदनि सां प्यार कंदो ज़रूर आहे हो गौसल आलमीन चए थो ओ बचड़ा मां हसन हुसैन जे बाबे जो हुबदार आहियां मां सैयदनि जो हुबदार आहियां हिते दोज़की बि ईंदा उन्हनि खे ज़ाहिर कोन कंदासीं जेकॾहिं हिकिड़ो दफ़ो अची बि वीदा उनखे महबूब जे सदके जन्नती करे सुभान अल्लाह वाह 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 छा थो करे हेॾे तवजो कयो साईं चयो न पुट हिन जा टोपलूं गॾाए पाण में हिननि जा टपड़ पाण में गॾाए बाबा ही दोज़की ही जन्नती जे बच्चा ख़बर न अथई मां सैयदनि जो
आए है फकीर आया कोई चवे पीर साहब अजीब गाल करे तो मां जब बहलूल कढ़ोरो थी सैयदन जो हुबदार थे तो मिट्टी खरी जन्नत हड़े ओ गौसल आलमीन जेजा 1.25 लाख गोदड़ी हुजे खलीफा हो चल जेते नजर करे उनल जे सीने में खुदा जो जिक्र जारी थी वजे उए हथ कड़ल त दोज़की जन्नती किए न थी वजन निगाहे वली में वो तासीर देखी निगाहे वली में वो तासीर देखी बदलती हजारों की तकदीर देखी है अध ॻाल्हाइनि था अध लगे तो चुप जो कसम खणी वकीरता वेहो त पोयां ॾिसंद बाबा वेही रहो हेॾे तवज्जो कयो हेॾे तवज्जो गौसल आलमीन खां सुणे का के पुछो हे सुणा गौसल आलमीन जी कि यार तू आलमीन जो गौस आ असां तुंहिंजा फ़कीर आहियूं ॿुधाए त सही हुज़ूर गौस आज़म हसनी हुसैनी सैयद ऐं तुंहिंजे विच में फ़र्क़ु छा आहे मां बेन फ़र्क़ु तव्हां ॿिन्ही जे विच में फ़र्क़ु न आहे छा आहे गौसल आलमीन उथी चवे थो ओ मुंहिंजा सवाल करण वारा मुरीद ईअं सम्झ ज़मीन ऐं आसमान जेॾो सुभान अल्लाह है नथा ॻाल्हायो ज़मीन खां आसमान जेतिरो फ़र्क़ु आहे ओ साईं तू बि गौसल आलमीन आहे ऐं दिलबर दस्तगीर गौस आज़म आहे चवण लॻो मुंहिंजे जिस्म में कुरैश जो खून आहे हुन जे जिस्म में हसन हुसैन जी थकेला हाय हाय मुझे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नाले ता कुर्बान वञा दिल कहते मौलवी साहब वरी हदीस भी ॿुधाईंदो हला जीअं दस्तगीर जे फ़कीरनि खे कोई ज़ालिम तानो न हणे हज़रत उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाइनि था अल्लाह अल्लाह मुझे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस मुबारक अना उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु काल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुझे महबूब मुस्तफा फरमायो यकूल फरमाइनि था मां यकीनी ॿुधो कुल बनी उनसा फ इन्ना असबतुहुम ले अबीहुम मा खला बनी फातिमा फ इन्नी अना असबतुहुम व अना अबूहुम ए उमर जी मुझा आका तोखे ख़बर आहे हर कंहिंजी औलाद जो वारिस उन जो बाबो थींदो आहे हर न्याणीअ जी औलाद जो वारिस उन जो मुड़ुस थींदो आहे सवाइ फातिमा जी औलाद जी आए है वाह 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 अम्मा साइण जी औलाद जी फ़कीरनि खे ख़बर न आहे ॻाल्हाइनि कोन था मुझे महबूब फरमायो ओ मुझा उमर दुनिया के बुधाए जा फातिमा जी औलाद जो बाबो भी बा मुस्तफा आया नानो भी बा मुस्तफा आया फातिमा जी औलाद जे जिस्म में बा मुस्तफा जो हक सुभान अल्लाह वाह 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 फातिमा जी औलाद बा मुस्तफा जी आल सदबी मां जब बुधी नथा मरो ही उहा आला दिल जे मथा रब ताला दरूद ऐं सलवात आला थोरो अॻिते हलो शाह रुतबे आलम जो ॾाॾो अल्लाह अल्लाह गौसल आलमीन खां पुछो वियो ए सुणा तू आलमीन जो गौस हुजूर गौस आज़म बिनी चाहलन जो गौस आज़म मां बेन फ़र्क़ के फ़र्क़ एॾो वॾो आहे मां कुरैश खानदान मां आहियां हो बीबी फातिमा ज़हरा जी वाह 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 न समझव बीबी फातिमा ज़हरा जी औलाद मां आहे बीबी फातिमा ज़हरा जे बचल मां आहे मां चम मुल्ला ॿुधी नथो मरे क़यामत नज़दीक थींदी जॾहिं इमाम मोहम्मद महदी ईंदो तेसी ताईं सैयदनि जो शान इमाम मोहम्मद महदी दो मुझे मुस्तफा फरमायो फातिमा जी औलाद में जदे मुझो 12 बचरो इमाम मोहम्मद महदी दो वो इयती नहीं दो वो खुदा जो खलीफो थी ज़मीन पे हक हक वाह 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 त चवा तो अली अली कर मोमिना दिल ठरे पवदई अली अली करे मोमिना दिल ठरे पवदई हो दिल ठरी त मदीने वागवरी पवदई अलावरी पवदई वो अली अली कर मोमिना दिल ठरे पवदई अली अली कर मोमिना दिल ठरे पवदई ओ नारा है तेरी हणत ठरा नारे हैदरी
हो नारे है दरी हण ठरावा हो तुझे बेड़े तरी पवदे अल्लाह अल्लाह तरी पवदे वो अली अली कर मोमिना दिल ठरे पवदे अली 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 कर मोमिना दिल ठरे पवदे ओ दिल ठरी तम मदीने दीने वागबरी पवदे अल्लाह बरी पवदे वो अली अली कर मोमिना दिल ठरे पवदे नथा ॻाल्हाइनि रुकजी वञो मां चम मुल्ला तव्हां केतिरो बि ज़ोर लॻायो असांजे बाबे दादे जो ज़िक्र इबादत थकियल आहियो की सफ़ा थकियल आहियो न गूंगनि ते मयार नाहे गूंगा न ॻाल्हाईंदा गूंगा माशाल्लाह माशाल्लाह ज़बान आहे ख़ासि केॾनि खे ॻाल्हाइनि ओ कुबर फ़कीर हेॾे तवजो कजां मां चम आदम अलैहिस्सलाम जी औलाद में सभिनी नबियुनि जे शान ता कुर्बान उन्हनि जे मक़ाम ता कुर्बान पर रख मुल्ला जे मथे ते क़ुरान मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा फरमाए 1.25 लख नबी ईंदा रहिया उन्हनि जी औलाद बि थींदी रही उन्हनि जा असहाब बि थींदा रहिया 1.25 लख नबीअ जी उम्मत में अल्लाह कंहिंखे इहो शान न ॾिनो आहे सवाइ मुंहिंजे अलीअ जे त अली अली कर त ख़ुदा इबादत में लिखे हक हक वाह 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 अली हक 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 वाह वाह अलीअ जो ज़िक्र कंदा कयो त पलीतन जूं पाड़ू पाड़े पटजी वेंदियूं मुंहिंजो बाबो अली वो शान वारो आहे सैयदना अबू बकर सिद्दीक फरमाइल था कोई भी बगैर अलीअ जी इजाज़त जे पुरसलात न टपी सघनि थकल सुभान अल्लाह पढ़ियो तैयार है रियाजुन नज़र फी मनाकिबिल अशर में अल्लामा साहब हदीस आंदी आ त मुझे महबूब मुस्तफा फरमायो ओ सुना अबू बकर लब्बैक या रसूल अल्लाह खबर तई पुरसलात के टपंदो हाय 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 सिद्दीक अकबर जो मुल्ले के शान समझ में ही ना जो खबर आ मुझे महबूब के सच्चो आ सादिका दुनिया के मां मुस्तफा जो पैगाम पुजाई दो त सिद्दीक अकबर ॿुधाए जा मुंहिंजी उम्मत खे क्या बताई वॾा वॾा जुब्बा पायो वॾा वॾा पटका ॿधो वॾियूं वॾियूं तस्बीहूं खणो वॾा वॾा तहजुद पढ़ो वॾियूं वॾियूं निमाज़ूं पढ़ो पर शर्त इहो आहे पुरसलात उहो टपंदो जंहिंखे मुंहिंजो अली इजाज़त सुभान अल्लाह वाह थोरो थोरो रुकजी वञो मां जब सिद्दीक अकबर जे शान ता कुर्बान वञा होॾा फारूक आज़म ॻाल्हायो उमर फारूक रज़ियल्लाहु ताला अन्हु मुरादे रसूल वरी घणनि खे ख़ुशी वठी वई खुशकी फारूक आजम मुराद रसूल अज भी महबूब मुस्तफा सा गद मस्जिद शरीफ में मस्जिद नबवी में महबूब जे कदमन सा गद हेदे तवज्जो कजा हजरत उमर फारूक 22,000 मुरबा मील जो महबूब जो खलीफो थी आयो मसलत ते बैठो मसलत ता लही अली जी पेशानी ते चुम्मी दई चवे थो ओ अली मुबारक थई ओ मुजा सुना वर छाजी जे मुखे आका फरमायो हो जन्नत में के जो पी भी दाखिल न थी दो जैसी ते मुजो अली हाय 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 वाह वाह सुभान अल्लाह वाह वाह हैदरी थकल हो के सफा थकल हो माके मुखे चवण दे असाजे बाबे दादे जो जिक्र भी इबादत असाजे बाबे दादे का बगैर कोई पुरसलात न टपदो असाजे बाबे दादे का बगैर के जो पी भी जन्नत में हक सुभान अल्लाह वाह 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 सही वो छोला चवदा से अली अली करे मोमिन दिल ठरे पवदई अली अली करे मोमिन दिल ठरे पवदई ओ दिल ठरी त मदीने वागवरी पवदई अलवरी पवदई वो अली अली कर मोमिन दिल ठरे पवदई अली अली कर मोमिन दिल ठरे पवदई ओ नारा है दरी हर चरा नारे हैदरी
हो नारे हैदरी हणत ठरामा हो तुझे बेड़े तरी पवदई अल्लाह तरी पवदई वो अली अली करे मोमिन दिल ठरे पवदई अञा थोरो अर्ज़ कयां 12 रब्बिल अव्वल जी रात आ 11 रब्बिल अव्वल मुझे महबूब मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी दरबार आ होदा सुनो अबू बकर बैठो आ होदा फारूक आदम बैठो आ मुझे महबूब मुस्तफा जे साम्हूं मुझो अली अची वयो हाय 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 हेरे तवज्जो कजा इंशाअल्लाह सीनो मदीनो थींदो मुझे महबूब मुस्तफा जी दरबार में मौला अली बैठो आ सुनो अबू बकर सिद्दीक मौला अली के ॾाढो चिताए चिताए मोहब्बत सां ॾिसे थो मोमिननि जी अम्मा जी जा फरमाइल था ओ मुंहिंजा बाबा जी मुंहिंजी न्याणी ॻाल्हि छा आहे जिथे अली अचे थो त सभु विसरी थो वञे छा थो सुणो अबू बकर सिद्दीक चवे तो ओ मोमिननि जी अम्मा ओ मुंहिंजी न्याणी मुंहिंजे महबूब मुस्तफा फरमायो समय तो रसूल अल्लाह यकूल अन नज़र इला वजो अली इबादतुन ए मुंहिंजी बचड़ी आयशा मां पंहिंजे कननि सां ॿुधंदो आहियां मुंहिंजो महबूब फरमाईंदो आहे जेको अलीअ जो दीदार करे थो इहो अल्लाह जी इबादत सुभान अल्लाह वाह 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 अली के जे खुदा चयो उहो काफर थियो पर अल्लाह अल्लाह अली खुदा ना है अली जो दीदार खुदा जी अच्छा बी गाल क्या कावड़ जतो ना मां चम बैतुल्ला शरीफ ॾिठो अथव बाबा मूंखे चवंदा न पीर गुलू करे थो गुलू ए चंद्रा गुलू त कयूं हा त महबूब मुस्तफा हदीसूं न ॿुधाए हेॾे तवज्जो कयो बाबा काबतुल्ला शरीफ छा है आवाज़ आयो हिकिड़ो पत्थरनि जी कोठड़ी आहे हाय हाय वाह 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 न घणा माचन न कावड़जी वेंदा काबो छा है असां तव्हां ओदे मुंह करे निमाज़ पढ़ंदा आहियूं रब ताला काबे में रहण खां पाक हो रब्बुल आलमीन ही तरफ़ आ जे तरफ़ असां मुंह किबलो करे निमाज़ पढ़ूं था काबो किबलो आ पर वाह अल्लाह मुझे महबूब मुस्तफा फरमायो हिन पत्थरनि जे कोठे काबतुल्ला शरीफ के ॾिसो रब ताला इथो मां ॻाल्हि करे पर समझा पोयां कोन आका छा है महबूब फरमा हिक हिक नज़र ता काबे के ॾिसो अल्लाह ताला 1000 नेकियूं लिखंदो वेंदो इबादत लिखंदो वेंदो मां चम मौलवी इते ॻाल्हि विसरी वई काबो पत्थरनि जी कोठी आ जंहिंजे साम्हूं हज़रत उमर फारूक चवे थो ए हजरे अस्वद मां तोखे चुम्मी कॾहिं बि न ॾियां हा पर छा कयां मुंहिंजे मुस्तफा तोखे चुम्मी हक हक वरना त तू मुंहिंजो पत्थर जन्नत जो त छा थी पियो ओ काबा तू पाण ते नाज़ न कर जो मां तुंहिंजो तवाफ कयां थो तवाफ इन जे करे कयूं था जो हुसैन जे नाले तवाफ के मञो न फ़कीरो मुझे महबूब मुस्तफा फरमायो काबे के ॾिसण इबादत आहे मुझे अली जो दीदार भी सुभान अल्लाह काबो खुदा दा है अली जागो जागो लगे भाग मातम जी काबो भी अल्लाह ना है ये अली भी अल्लाह ना है जे अली के अल्लाह चयो यो काफर थियो मुझे महबूब फरमा अली अल्लाह ना है पर रब के एडो प्यारो तू अली अली कर रब ताला इबादत में हक हक वाह वाह अगते हलो उम्मुल मोमिनीन अम्मा आयशा चवे थी ओ बोजा बाबा मुखे त महबूब फरमायो मुझे अली जो जिक्र इबादत जिक्र अली इबादत अली जो जिक्र करण इबादत होदा मुझे महबूब ॻाल्हायो ओ मुझा अबू बकर ओ मुझी आयशा जी मुझा आका पर जेको अली के न ॾिसी सके अली अली न करे ओ दिल में मुझे अली जी मोहब्बत हुजे खुदा उनखे भी इबादत करे सुभान अल्लाह वाह ओ वाह शर्म न कदा कयो ए त ॾिसो अॼु हवा भी अली अली करे थी
वो हथबते घड़ी चो मौला जे सारे मुल्क जो सुल्तान अली आहा मौला ज सारे मुल्क जो सुल्तान अली आ मुश्किल कुशा अली आने गबान अली आहा मुश्किल कुशा अली आने गबान अली आ मौला जे सारे मुल्क जो सुल्तान अली आहा मौला ज सारे मुल्क जो सुल्तान अली आ मुश्किल कुशा अली आने गबान अली आ मुश्किल कुशा अली आने गबान अली आ काबे अंदर तो जलवगर जी हैदर ज़बदर अच्छी हैदर सफदर काबे अंदर तो जलवगर हैदर सफदर अच्छी हैदर सफदर अच्छी हैदर सफदर हक काबे के मिली शान वजी शान अली आहा काबे के मिली शान वजी शान अली आ मुश्किल कुशा अली आने गबान अली आ मुश्किल कुशा अली आने गबान अली आ मौला जे सारे मुल्क जो सुल्तान अली आहा मौला ज सारे मुल्क जो सुल्तान अली आ मुश्किल कुशा अली आने गहबान अली आ मुश्किल कुशा अली आने गहबान अली आ फकीर हाणे अॻी ॻाल्हि सम्झ कुर्बान वञा मौला अली मुश्किल कुशा जे शान तां अल्लाह अल्लाह उहो अलीअ जो बचड़ो पीराने पीर दिलबर दस्तगीर ॻाल्हि तव्हां खां विसरी वई आहे मूंखां कोन विसरी आहे अल्लामा साहब अल्लाह जे कामिल वली सुने ख्वाजा सुने गौसल आलमीन बहाउद्दीन ज़करिया मुल्तानी रहमतुल्लाह ताला अलैह खां सवाल पुछो ए सुना तव्हां जे विच में ऐं दिलबर दस्तगीर जे विच में छा है फर्क चवण लॻो जंहिंजो बाबो अली हुजे जंहिंजी अम्मा बीबी फातिमा हुजे फर्क पुछो था जमीन आसमान का वॾो फर्क आहे अचो अचो छा थो पंहिंजे शेर में लिखे चवे तो मुअल्ला हुब्बे सुबहानी वाह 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 ॿ टे ॻाल्हाया ॿियनि खे वीचारनि छा थो मौलाना साहब चए तो मुअल्ला हुब्बे सुबहानी मुक़द्दस कुतबे रब्बानी अली सीरत हसन सानी वाह छा ॿुधाए चए तो अली सीरत हसन सानी मुहियद्दीन अब्दुल कादिर चवे तो दिल पर दस्तगीर खे ॾिस त अल्लाह जो महबूब आहे जेकॾहिं ॾिसेसि त मुक़द्दस आहे पाक आहे जेकॾहिं नज़र कंदेसि त अलीअ जी सीरत जो नालो पीराने सुभान अल्लाह वाह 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 थकल सुभान अल्लाह पोया वीचारा कसम खणी आया आहिनि ना मुर्दन ते मयार नाहे मुर्दा चुप हुजन मुर्दा मर्द मैदान में ॻाल्हाइनि मर्द थियो फकीर छॾ दो बाबा मर्द थी मैदान में ॻाल्हायो फकीर हेॾे तवज्जो कर छा थो चवे मुअल्ला हुब्बे सुबहानी मुक़द्दस कुतबे रब्बानी अली सीरत हसन सानी मुहियद्दीन अब्दुल कादिर जीलानी साईं छा थो फरमाए चए तो मौला अली मुश्किल कुशा जी सीरत जो नालो पीराने पीर दस्तगीर अली अलैहिस्सलाम जी इबादतुनि खे ॾिसणो आहे त दिलबर दस्तगीर ते नज़र कयो जेकॾहिं मौला अलीअ जी सखावत खे ॾिसणो आहे त दिलबर दस्तगीर ते ॾिसो जेकॾहिं मौला अलीअ जी विलायत ॾिसणी आहे त दिलबर दस्तगीर वाह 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 जेकॾहिं अलीअ जी मोहब्बत ॾिसणी आहे त दिलबर दस्तगीर ते नज़र कयो अलीअ जी सखावत ॾिसणी आहे दिलबर दस्तगीर ते नज़र कयो ओ मुस्तफ़ा जे फैज़ जो दर अलीअ जे फैज़ जो दर पीराने पीर सुभान अल्लाह भेज दस्तगीर वाह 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 अली सीरत हसन सानी मुहियद्दीन अब्दुल कादिर जीलानी चवे तो जेकॾहिं सूरत ॾिसणी आहे इमाम हसन जी सूरत वाह फकीर वाह इमाम हसन जी सूरत समझो था लाइना इमाम हसन अलैहिस्सलाम मुझे महबूब मुस्तफ़ा जी सूरत जो नालो आहे थकल आहियो के सकल
मां जब सीरत मुस्तफ़ा जा किताब खणी दिस मुझे महबूब मुस्तफ़ा जो बचड़ो इमाम हसन बोला वारन खा वठी सीने मुबारक ताईं मुझे नाने करीम महबूब मुस्तफ़ा जी तस्वीर आ इमाम हुसैन सीने खा वठी पेरन मुबारक ताईं मुझे महबूब मुस्तफ़ा जी तस्वीर आ जने महबूब जी जोड़ी गद थींदी ही मदीने वारा अची मुझे मुस्तफ़ा जो दीदार कदा सुभान अल्लाह सुभान अल्लाह वाह। हाणे मुखे चवण दे अल्लाह जो कामिल वली गौसल आलमीन फरमाए थो मौला अली मुश्किल कुशा जी सीरत जो नालो महबूब सुबहानिया हसनी हुसैनी सैयदा पर जेकॾहिं दस्तगीर बादशाह पीर जी सूरत खे ॾिसणो आहे त जीअं इमाम हसन बोला मुस्तफ़ा जी सूरत हुयो त दिल पर दस्तगीर इमाम हसन जी सूरत हक सुभान अल्लाह वाह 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 वाह। कॾहिं त मां चवां थो मुंहिंजे पीर जहिड़ो कंहिंजो पीर नया दर खोड़ मगर दस्तगीर नाम जे पीर जड़ो कंहिंजो पीर ना दर केर आयो अजा जो जुमलो पूरो कया साईं तव्हां केर आयो चए तो सगे दरगाह जीलानी सगे दरगाह जीलानी बहाउद्दीन मुल्तानी लकाए दीन सुल्तानी मुहियद्दीन अब्दुल कादिर जीलानी छा थो चवे तो साईं जेकॾहिं मूंखां पुछो था त मां केर आहियां मां त इन सैयद जे दर जो कुतड़ो वाह सही वाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह। मां चम ओ मुनाफिक नजर नथो अचई खुदा जी इज्जत जो कसम जिन सैयदन जे शान में तू गुस्ताखी करे तो हे गौसल आलमीन बिनी जहानन जो गौसा चवे तो मां त इनन सैयदन जे दर जो कुतड़ो आया आए है सुभान अल्लाह वाह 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 वाह। मां त उनन सैयदन जे दर जो सग थी आयो आया सगे दरगाह जीलानी बहाउद्दीन मुल्तानी लकाए दीन सुल्तानी मुहियद्दीन अब्दुल कादिर जीलानी चवे तो मां इन दस्तगीर जे दर जो सग आया कुतड़ो आया पर जेकॾहिं दस्तगीर खे ॾिसंदो त मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा दीन जी सुल्तानी ॾेई छॾी आहे पोइ तॾहिं त मां चवां थो ओ मुंहिंजे पीर जड़ो कंहिंजो पीर नया दर खोड़ मगर दस्तगीर नाम जे पीर जड़ो कंहिंजो पीर नया दर खोड़ मगर दस्तगीर नया अहजी सहजीअ में अचे धन जो धणी रुगो सॾिड़ो कर सत कदम खणी अहजी सहजीअ में अचे धन जो धणी रुगो सॾिड़ो कर सत कदम खणी ज़ात अमा बी नाहे जणी अहिड़े ज़ात अमा बी नाहे जणी पीतो बुज़ुअ बिना जहीं खीर नयाम जे पीर जड़ो कंहिंजो पीर न आदर खोड़ मगर दस्तगीर नया असां उन्हीअ जा आहियूं सो आहियूं ॿियो हिते नाज़ कंदा न आहियूं असां उन्हीअ जा आहियूं सो आहियूं ॿियो कंहिं ते नाज़ कंदा न आहियूं कलंदर ता झुकने तूं असां चाहियूं कलंदर था झुकने तो असां चाहियूं जंहिंखे फैज़ न आसो फ़कीर नया मुंहिंजे पीर जड़ो कंहिंजो पीर न आदर खोड़ मगर दस्तगीर नया तवज्जो कजा जेके पीराने पीर दिल पर दस्तगीर खे नथा सुञाणनि महबूब जी मिंबर ते वेठो आहियां उन्हनि इमामनि खे न सुञातो उन्हनि मौला अली मुश्किल कुशा खे न सुञातो उन्हनि नबियुनि जे सरदार खे न सुञातो तॾहिं त आवाज़ आयो टे ॾींहं न भांइज टे होत मिड़ई हिकिड़ो बेटा इहो ॿुधाए छॾियो अलीअ जी औलाद खे ॾिसंदे
ट्रेडाए पसंद दिस दिस त मदीने वारे घोट जो खून नजर ईंदो मुस्तफा करीम जी खुशबू नजर ईंदी पो जिन जिन इन्हनि खे सुञातो आ उहे चोरनि मां बली थी विया गोस थी विया कुतब थी विया ओ महबूब जा आशिको अज ॾिसो ज़ालिम सैयदनि खे घटि वधि ॻाल्हाइनि था आले रसूल जे शान में गुस्ताखी कनि था ख़ुदा जी इज़त जो कसम कोई चवे थो इहो फलाणो मौलवी आहे वॾो मुफ़्तो शुफ़्तो आहे सही हिन हेॾा उमरा कया सही हिन हेॾा हज कया हे हितां वॾी यूनिवर्सिटी मां डिग्री खणी आयो आहे मां चम मदीने वारे घोट जी हदीस विसरी वई थो अचो अचो मां मुंहिंजे महबूबे मुस्तफ़ा जी हदीस ॿुधाइण चाहियां थो ख़ुदा जी इज़त जो कसम आसान ॻाल्हि थी वेंदी ओ फ़क़ीर असां हर जाग ते उन ज़ुल्म जी मुज़ाहमत कंदा आहियूं जेको मज़लूम सां ज़ुल्म थिए असां सैयद मज़लूमनि सां गॾु आहियूं ख़ुदा जी इज़त जो कसम हिते बि मज़लूमनि सां हूंदासीं त क़यामत में बि मज़लूम पर ए मुसलमानों पंहिंजे दिल ते हथ रखो ख़ुदा जी इज़त जो कसम खणी थो चवां मुंहिंजे महबूबे मुस्तफ़ा जी मिंबर ते वेठो आहियां मां अलल ऐलान तव्हां खां पुछणु चाहियां थो ओ फ़क़ीर ख़ुदा न करे कोई तव्हांजे ख़ानदान में कोई हिकु फ़र्द ख़ता करे उन जो पीउ हूंदो चाचो हूंदो माइट हूंदो कोशिश कंदो त उनखे लिकायां पुलिस जे हथ न ॾियां उनखे ढकियां कंहिंखे ख़बर न पवे चाहे ख़ासि केली हुजे बरोच हुजे सिंधी हुजे थारे जो हुजे कुबर हुजे कहिड़े बि कबीले सां तालुक रखे जेकॾहिं कंहिं छोकिरे नौजवान ग़लती कई कोई खून कयो कोई मसलो थियो छा कंदा उनखे लिकाईंदा आहियो ढकींदा आहियो पुलिस ताईं न पुॼे मां चम तूं दस्तगीर जे बच्चनि जे सब्र खे न ॾिठो आहे जेकॾहिं कंहिं दाह कई ओ साईं हिन सैयद ज़ुल्म कयो आहे त राणीपुर जे सैयदनि चयो त असां मज़लूम सां गॾु आहियूं जेकॾहिं साबित थिए त असां पंहिंजो जिगर बि कढी ॿाहिरि या अली मौला असां पंहिंजे फर्द खे कोन घर में ॿिहारींदासीं छो जो इल्ज़ाम लॻो आहे मां चयमि हेॾे तवजो कयो इहा मौला अलीअ वारी सखावत आहे थकियल आहियो के सभा तकड़ में मां रिवायत कंदुमि आलिम मुंहिंजी ॻाल्हि जी तस्दीक कंदा मौलाए काइनात मौला अली मुश्किल कुशा उन वक़्त में ख़लीफ़ा हा मुंहिंजे महबूबे मुस्तफ़ा जो चौथो ख़लीफ़ो जाने रसूल बिरादर रसूल अल्लाह अकबर उन वक़्त में हिकिड़ो दाही आयो काज़ीअ वटि ओ काज़ी साहब अलीअ ॾे मुंहिंजो ही हिसाब आहे त काज़ीअ मौला अलीअ खे बि घुरायो ऐं महबूब जो चौथो ख़लीफ़ो मौलाए काइनात के घुरायो आहे उन शख्स के दाही के भी घुरायो अलीअ ईअं न चयो मां इमाम आहियां मां मौलाए काइनात आहियां मां मुस्तफ़ा जी आल जो बाबो आहियां मां महबूब जे घराणे जो सरदार आहियां मां महबूब मुस्तफ़ा जे घराणे जो वसी आहियां न मौला अली फरमायो ओ काज़ी साहब जेकॾहिं अॼु कोई दाही आहे त मां अली पुॼी वियो आहियां मौला अली मुश्किल कुशा पहुतो आहे हिकिड़ी ॻाल्हि सम्झाईंदो हलां हेॾा मौला अली मुश्किल कुशा बीठो आहे हेॾा हो बीठो आहे दाही मौला अली मुश्किल कुशा अची सलाम कयो हुन उथी काज़ीअ चयो वालेकुम अस्सलाम ओ अबुल हसन न समझायो हिन जुमले में सॼो निचूड़ आहे ओ महबूब जा आशिको हेॾे तवजो कयो कि ओ अबुल हसन हाल हवाल कयो हे तव्हांजे मथां दाही आहे मौला अली मुश्किल कुशा हवाल ॾिनो हुन हवाल ॾिनो हू कूड़ो थियो मौला अलीअ जे हक़ में फ़ैसिलो थियो काज़ी उथी बीठो या अली माफ़ कजा मां तोखे घुरायो कोर्ट में तोखां फ़ैसिलो पियो वठां छो जो दाही आयो आहे मुंहिंजे महबूब अली छा चयो कि मुंहिंजे आका जी शरीयत में इहो हुकुम आहे जेको दाही अचे होदा मौला अली अचे पोइ बि ईंदो कोर्ट में अली अची पंहिंजी सफ़ाई ॾींदो ऐं काज़ी इहो दुख न आहे त तूं मां अली खे घुरायो आहे दुख इहो आहे जीअं हुन जो नालो खयईं ईअं मुंहिंजो नालो खणे हा मूंखे प्यार में अबुल हसन चयो अथई मतिलबु अदब सां नालो खयईं कोर्ट में हाणे ॿई असां हिक ॿिए जे मथां हू मुंहिंजे मथां फरियादी आहे मां जवाबु ॾींदड़ आहियां मूंखे अबुल हसन न चवे हा मुंहिंजो
ते नालो अली खणिया जीअं हुन जो नालो खई पोइ मां अलीअ जे दिल में ठंडक पहुचिया मां चम अज दस्तगीर बादशाह पीर जे बच्चन भी चयो जे कदे कोई ताही असा पाजे बच्चन के लिकाईदासे त उन्हनि के कोरट बुझाईदासे साबित थे त वो दोहिया वो कानून जीअं चाहे असा इन जी हिमायत न कंदासीं छो जो असा अलीअ जा बचड़ा सुभान अल्लाह वाह जुमलो मां चवण चाहींदम दस्तगीर बादशाह पीर जे मुरीदन खां पुछण चाहींदम ए फकीर खुदा न करे तव्हां जे घर में कोई फर्द गलती करे छा सॼो कबीलो दोही थी वियो नथा ॻाल्हायो खुदा न करे कोई खास कैलन में दोह करे छा सजी कौम खास कैली दोही थी वई खुदा न करे कोई कुबर फकीर में दोह करे छा सब कुबर फकीर दोही थिया खुदा न करे कोई जोगी फकीरन में दोह करे सब जोगी दोही थी विया खुदा न करे कोई बरोच जे खानदान में दोही थे सब बरोच दोही थिया खुदा न करे कोई सूमरे जे खानदान में दोही थे सब सूमरा दोही थिया न वाजब ये सब कौमन वारा जो तहफुज कदा वो दस्तगीर जे बच्चन जो जबरदस्त सखावत तहफुज न कयो से मैदान ते खड़ी अची थाने में दिलो से साबिती थे जेको दुनिया जे ला शरीयत जो हुकुम आ वो असा जे सही वाह उन्हनि साबरीन सैयदन जे मथा आंगुरियूं खणो था असा अज भी अलल ऐलान चऊं था जेकॾहिं मिस्कीन फातिमा जे मथां जेकॾहिं ज़ुल्म थियो आहे जेकॾहिं फातिमा जो जेकॾहिं क़त्ल थियो आहे जेकॾहिं फातिमा जे मथां तशद्दुद थियो आहे इहा फातिमा असांजी नियाणी आहे असांजी नियाणी आहे अलल ऐलान चऊं था अॼु दुनिया ॿुधे थी खुदा जी इज़त जो कसम असां उन मज़लूम सां गॾु आहियूं मां चम ए फ़कीरो थोड़ो पंहिंजे सीने ते हथ रखो खुदा जी इज़त जो कसम असां महबूब जी मिंबर ते वेठा आहियूं असांजो नानो बाबो त नियाणियुनि जे मथां चादरूं रखंदो हो खुदा जी इज़त जो कसम खणी थो चवां असांजूं हमदर्दियूं दिली बि इन फातिमा सां आहिनि इन नियाणीअ सां आहिनि पर मां चवां थो एतिरो त कयो हिन महिल ताईं कोई साबित न थी सघियो पर जेकॾहिं कंहिं ग़लती बि कई खुदा न करे कोई साबित भी थी वियो पर फ़कीर उन जी आड़ में दुनिया जे सैयदन के कारियो अजीब मुसलमान आयो मुझो रब फरमाए ला असलकुम अलैहि अजरन इल्लल मवद्दत फिल कुर्बा महबूबा मां खुदा जो पैगाम पुजा मां खुदा तो चवा मां बियो तवा का कोई रब ताला अजर नथो मुस्तफा जे ला घुरा जे करे मुस्तफा जे ला अजर घुरा तो तहका जी महबूब सां प्यार कयो ता मुस्तफा जे बच्चन सां प्यार कयो इनन सां मोहब्बत कयो इनन सां मवद्दत कयो ए फकीरो पंहिंजे सीने ते हथ रखो वक्त जा बादशाह वक्त जा सरदार वक्त जा वॾा वॾा अल्लाह जा बाना गुजरिया वक्त जूं क़ौमूं गुजरियूं हर कबीले में गुजरियो जेकॾहिं हिकिड़ो ॾोही आहे उहो ॾोही आहे जेकॾहिं कावड़ न कयो नूह अलैहिस्सलाम जो पुट ॾोही हो रब ताला क़ुर पाक में फरमायो ए सोना नूह तुंहिंजो ॾोह न आहे तुंहिंजो पुट ॾोही तुझो दोह ना है तुझी घरवारी दोही आ ए सुना नुआ ये तुझे कबीले में ना है वो तुझे बेड़े ते नचण दा गरक थी वेंदा पर मुझे मुस्तफा करीम फरमायो मसलो अहल बेती क मसलो सफीना नु मन रकब फीहा नजा व मन तखल्लफ अनहा गरक मुझे महबूब मुस्तफा फरमायो मा मुस्तफा जे बच्चन जो बेड़ो एड़ो आ जेको गुनाहगार चढ़ंदो वो भी तरी हली वाह सुभान अल्लाह सुभान मां मुस्तफा जी आल जो बेड़ो एड़ो आ जेको इन में चढ़ंदो
डरंदो कदे ॿुधंदो न। ए फ़कीरो अॻी मां हिकिड़ी हदीस पढ़ंदुमि पोइ अॻिते मां मौज़ू हलाईंदुमि। अल मुस्तदरक लिल हाकिम में मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा जो फरमान ॿुधो। हेॾे तवजो कयो, महबूब जी मिंबर ते वेठो आहियां। अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर। हीअ हदीस मुंहिंजे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हज़रत अबू हुरैरा रिवायत कई आहे, हज़रत अब्दुल्ला इब्न अब्बास रज़ियल्लाहु तआला अन्हुमा रिवायत कई आहे। अन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा फरमायो, किताब जो नालो आहे अल मुस्तदरक लिल हाकिम। अल्लाह अल्लाह जिल्द नंबर आहे 4, हदीस नंबर आहे 4712। हेॾे तवजो कजो, रिकॉर्डिंग कयो, उन्हनि खे जवाब ॾियो, उन्हनि खां सवाल पुछो जेके पंहिंजी इबादतुनि ते नाज़ कनि था, जेके पंहिंजनि कबीलनि ते नाज़ कनि था। असां बार बार समझायोसीं त बाबा जेको ॾोही आहे उनजो हुकूमत फैसलो करे, जेको ॾोही आहे उनजो कोर्ट सगोरो ई फैसलो करे, ॾोह साबित थींदो। जेको थींदो कोर्ट में जेको फैसलो थींदो, राणीपुर वारा साबरी न कोई उनजे वेझो न विया, पर मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा जो फरमान ॿुध। अॼु उहे वॾा वॾा दावेदार कि असांजो साईं फलाणो त वॾो इबादत गुज़ार आहे, मां चयमि इबादतूं कम न ॾींदई। मुंहिंजे मुस्तफ़ा करीम जो फरमान आहे, भलो अन रजुलन सपन बैन रुकन वल मकाम वसल्ला वसाम सुम्म लकी अल्लाह वहुव मुक़बिदुल अहल बैत मोहम्मद दखल अन्नार। मुंहिंजो महबूब मुस्तफ़ा जी हदीस ॿुधो। ओ महबूब जा आशिको, मुंहिंजो आका फरमाए थो, जेको शख्स सॼी ज़िंदगी काबे में गुज़ारी, इबादतूं कंदो रहियो, रियाज़तूं कंदो रहियो, सॼी ज़िंदगी जा नफ़ली रोज़ा रखी, सॼी ज़िंदगी रुकने यमानी और मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा जे हजरे अस्वद जे विच में भी सजदा कई, सॼी ज़िंदगी सजदा कंदो रहियो, निमाज़ूं पढ़ंदो रहियो, उहो मक़ाम अची वियो त रब ताला उनखे पंहिंजे नूर जो दीदार करायो। इहो मक़ाम अची वियो। पर जॾहिं इहो शख़्स मरी वियो, मरंदो डायरेक्ट दोज़ख में वेंदो। मुंहिंजो जुमिलो न सम्झी सघियो। ओ फ़कीर, उनजी काथे इबादत हुई? तव्हांजी सावड़ी में न हुई, तव्हांजी थरी में न हुई, तव्हांजी राणीपुर शरीफ में न हुई, उन्हनि जी बगदाद शरीफ में इबादत न हुई, उन्हनि जी मौला करबला में न हुई, मौला अली मुश्किल कुशा जी दरबार में न हुई। इन जी इबादत काबे जे साम्हूं हले पई। इन शख्स जी इबादत काबे जे साम्हूं हले पई। हजरे अस्वद रुकन यमानी जे विच में सजदा करे करे मरी वियो, रोज़ा रखी रखी मरी वियो। इते मौत थियो अथसि, इते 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 काबे जे हरम जे अंदर। महबूब फरमाए थो, इन जे दिल में जेकॾहिं मुंहिंजे आले रसूल जो बुग़्ज़ आहे, इहो जन्नत जी ख़ुशबू बि न सिंघंदो। जन्नत जी ख़ुशबू न सिंघंदो। मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा जो ऐलान ॿुधो। मुंहिंजे आका फरमायो, जंहिंजे दिल में मां मुस्तफ़ा जे बच्चन जो दिल में बुग़्ज़ अची वियो, मां मुस्तफ़ा खे अल्लाह ॿुधायो, उहो कॾहिं बि जन्नत जी ख़ुशबू न सिंघंदो। मूंखे चवण ॾे, जेके सभिनी सैयदनि खे गारियूं ॾियनि, मुस्तफ़ा करीम जे खून खे गारियूं ॾियनि, मुझे महबूब फरमाए तो क़यामत जे ॾींहुं जेको मुंहिंजे बच्चन खे घटि वधि ॻाल्हाईंदो, मुंहिंजी आल खे न सुञाणींदो, मुस्तफ़ा जी हदीस आहे, क़यामत जे ॾींहुं उथंदो त उनजो बूथ कारो हूंदो। अल्लाह ताला ॾेखारींदो, मुंहिंजा महबूब कलमो तुंहिंजो पा पढ़नि, तुंहिंजे बच्चन सां बुग़्ज़ रखनि पिया, तुंहिंजे बच्चन खे गारियूं तुझे बच्चन के गारियूं ॾियनि पिया। ओ मुंहिंजा महबूब तिस्मा ख़ुदा इन्हनि जो मुहकारो करे उथारियो आहे। रब ताला त फरमाए थो, निमाज़ूं तॾहिं क़बूल कंदो मई, इबादतूं तॾहिं क़बूल कंदो मई जॾहिं मुस्तफ़ा जे खून खे सुञाणींदे त तॾहिं राणीपुर जे रहबर फरमायो, अॼु असां लॾियो सुभाणे तुंहिंजो वारो,
अज असां लॾियो सुभाणे तुंहिंजो वारो साहे खणज पाण सां सैयद जो सहारो उते भॼण जो चारो मिलंदई कीन अबू मोहम्मद साले चवे मां चम ओ ज़ालिमो तव्हां राणीपुर जे सरदार खे न सुञातो ख़ुदा जी इज़त जो कसम जिन खे महबूब मुस्तफ़ा हिन हिंद सिंध में ड्यूटी लगाई ओ फ़कीर तव्हां असांखे पंहिंजा घर प्यारा पर मुंहिंजे मुस्तफ़ा जे बच्चन खे नाने जो दीन प्यारो आहे मां बस इहा ॻाल्हि करे सब्र करे वियमि हिकिड़ी हदीस ते मुंहिंजी नज़र पई इमाम जाफर सादिक अलैहिस्सलाम इमाम बाकिर अलैहिस्सलाम इमाम सज्जाद अलैहिस्सलाम मुस्तफ़ा करीम जो बच्चा महबूब जो खून घणो वक्त न गुज़रियो उन्हनि सैयदनि खे बि ज़ालिम गारियूं ॾींदा सोरोसी पारो आयत नंबर 82 सूरह कहफ में अचे तो मुझे महबूब मुस्तफ़ा जे बच्चो इमाम जाफर सादिक अलैहिस्सलाम मौलवी साहब तव्हां खे ॿुधाईंदा इमाम जाफर सादिक अलैहिस्सलाम इमाम बुखारी जा भी सरदार इमाम आज़म अबू हनीफा जा भी मुर्शिद इमाम मुस्लिम जा भी मुर्शिद इमाम शाफी जा भी मुर्शिद अल्लाह जे सभिनी फलन जा मुर्शिद इमाम जेके जेके फिक़ही इमाम आया उन्हनि खे पंहिंजो इमाम जाफर सादिक खे पंहिंजो सरदार तस्लीम कयनि या उन्हनि जे शागिर्दनि जा शागिर्द हुया या मुरीदन जा मुरीदा बुधो इमाम जाफर सादिक अलैहिस्सलाम छा थो चवे हाजी तुर मोहम्मद हेदे तवज्जो कजा इमाम जाफर सादिक अलैहिस्सलाम ॾिठो रात ॾींहुं असां नाने जो दीन पुॼायूं था पोइ बि उहे मुस्लमान असांखे गारियूं ॾियनि था मुंहिंजे इमाम अलैहिस्सलाम जे लबनि मां आवाज़ निकितो ए मुस्लमानो कम से कम असांजो एतिरो त हया कयो जे क़ौम बनी इसराइल जे उन बली यतीमनि जो के ख्याल कयो के अल्लाह जे नबी मूसा अलैहिस्सलाम हज़रत खिज़र अलैहिस्सलाम हिकड़े ॿिनि यतीमनि जी दीवार पिया ठाहिनि मज़दूरी पिया कनि अल्लाह जे क़ुरान फरमायो अबाहुमा सालिह अब मुझे अल्लाह ताला कुरान पाक में फरमायो वकान अबाहुमा सालिह ए मुझा महबूब मुस्तफ़ा उन्हनि जे नस्ल में इमाम जाफर सादिक अलैहिस्सलाम फरमाइनि था उन्हनि जे 7 नस्लनि खां मथे हेॾे तवज्जो कयो हज़रत मूसा अलैहिस्सलाम का के सवाल पूछो ए सुना मूसा ही त मानी भी नथा ॾियनि ही त पाणीअ जो गिलास भी नथा ॾियनि असांखे खट भी नथा ॾियनि ख्वाजा खिज़र खां पुछण लॻा ए सुना हिननि जी दीवार ठाराए तो हे ॻोठ वारा त सभु जेके आहिनि असांखे हथ ॾियण जे लाइ तयार न आहिनि तूं इन्हनि ॿारनि जी दीवार ठाहे थो कोट ठाहे थो अल्लाह जे खिज़र अलैहिस्सलाम चयो रब जो क़ुरान फरमाए थो बकान अबाहुमा सालिहा अल्लाह जो नबी ॿुधाइनि था ए इंसानो हिननि जे 7-8 नस्लनि में मथे 7-8 ॾाॾनि बबनि में अॻे उन्हनि जो हिकिड़ो सालिह बानो गुज़रियो हो हिकिड़ो नेक बानो गुज़रियो हो मुत्तकी परहेज़गार गुज़रियो हो रब ताला फरमायो ओ मुझा कलीम ओ मुझा खिज़र जी मुझा रब जलील हिननि जे 7-8 नस्लनि में अॻे हिकिड़ो साले बानो हो हाणे इन्हनि जी मज़दूरी करे इन्हनि जी दीवार ठाहियो इन्हनि सां मोहब्बत कयो इन्हनि सां प्यार कयो त इमाम जाफर सादिक रोई चवनि था ए मुसलमानो असांजो एतिरो बि हक़ तव्हां ते न आहे असांजो एतिरो बि हक़ तव्हांजे मथां न आहे क़ौम बनी इसराइल में 7-8 पुश्तनि में हिकिड़ो अल्लाह जो वली गुज़रियो त उन जे ॿारनि सां मोहब्बत नबी कनि पिया रसूल कनि पिया उन्हनि जे घर दीवार ठाहिनि पिया असां त मुस्तफ़ा जो खून आहियूं असांजो अबो त करबला में बच्चो बच्चो ॾेई आयो असां उहे आहियूं रब जे क़ुरान फरमायो फकुल तालो नदू अबनाअना व अबनाअकुम अल्लाह जे क़ुरान फरमायो मुस्तफ़ा जा बच्चा मुस्तफ़ा जा पुट
अलीपुर जो रहबर फरमाए तो अज असां लदियो सुभाणे तुंहिंजो वारो, अज असां लदियो सुभाणे तुंहिंजो वारो, साहे खणज पाण सां सैयद जो सहारो, उते भजन जो चारो मिलंदे कीन सखी साले चवे। मां चम खुदा जी इज्जत जो कसम ओ सैयदन सां प्यार करण वारा घबरा न, ये यजीदी असुल खां वठी सैयदन सां बढ़ंदा आया ऐं सैयद हमेशा सब्र कंदा आया। आले रसूल हमेशा सब्र कंदा आया आहिनि। जिन मुस्तफ़ा करीम जो खून आहे उहे साबरी। तूं छा ॻाल्हि कंदे? अञा मां ॿुधायां अली बिन ज़ैद, ज़ैद बिन अली, उहो मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा जो बचड़ो जेको साबरीन झंग में वेही अल्लाह जी इबादत करे, उहो मुंहिंजे इमाम सज्जाद जो बचड़ो, इमाम ज़ैनुल आबिदीन जो बचड़ो। इमाम सज्जाद खे इमाम ज़ैनुल आबिदीन चइबो आहे। फ़कीर ॿुधो न, मुसलमाननि असां सां छा चङाई कई आहे ऐं हाणे छो न गारियूं ॾींदा, छो जो उन्हनि जो नस्ल हलंदो अचे थो। हज़रत ज़ैद बिन अली इमाम सज्जाद जो फर्जंदा, एॾा मुत्तकी, एॾा परहेज़गार, मुसलमान न प्यार रहण ॾियनि। हज़रत ज़ैद बिन अली हिकिड़े झंग में वेही खुदा जो इबादत करण लगा। ज़ालिमन बादशाहन के खबर पई इतने झंग में सैयद इबादत करे तो, दुनिया नजे कड है, दुनिया नजे कड कड वञे थी। आखिर ज़ालिमन बादशाहन छा कयो? हज़रत ज़ैद के शहीद करायो आ। हल मातम कर, हल अज भी अल्लाह ला इराक जी सरजमीन ते उन ज़ैद बिन अली जे जिस्म के शहीद करे 3 साल टंगियो वयो। जिसमें अतर के टंगियो वयो। मुझे महबूब मुस्तफ़ा दुनिया जे वदन वदन मुत्तकी परहेज़गारन के, अल्लाह जे वलिन के, आलिमन के ख्वाब में दीदार करायो। ए मुसलमानों, मां मुस्तफ़ा जो बचड़ो 3 सालन खां वठी सैयदन जी मथा हमेशा ज़ुल्म थींदा आया। ज़ुल्म जूं इंतहाऊं थींदियूं आहियूं, पोइ बि सैयद नाने जी उम्मत जे लाइ दुआ घुरो। मुंहिंजा मौला असांजे नाना जी उम्मत ज़ैद बिन अली के 3 सालन का पोइ कोई केड़े मुल्क मां आयो अल्लाह जो वली, को केड़े मुल्क मां आयो, कोई केड़े मुल्क मां आयो मुत्तकी। जॾहिं सवे आलिम मुत्तकी परहेज़गार गॾु थिया, हर कोई ख्वाब ॿुधाए पियो असांखे महबूब दीदार करायो। हिन जगह ते मां मुस्तफ़ा जो बच्चो टंगियो पियो आहे, छो करे लायो इनखे दफनायो, कफन दियोसि, वञो इन जो दीदार कयो। 3 सालन खां बाद में ज़ैद बिन अली जे जिस्म के लाथो वयो। अल्लाह जे वलिन जनाज़ा नमाज करी उते कब्रिस्तान में अलहद में लाथो। अल्लाह अल्लाह कब्र में लाहे आया। जॾहिं ज़ालिम बादशाहन के खबर पई मुस्तफ़ा जे बच्चे के कब्र में लाथो तन, ज़ालिमन छा कयो? हिक करबला असांजे मथां न थी आहे। उन इमाम सज्जाद जे बच्चे के कब्र मां कढी, जिसमें अतर के ज़ालिमन बाहि ॾिनी, चौकत भी बाहि ॾिनी आहे। पोइ बि मुस्तफ़ा जे बच्चे जे खून मां दुआऊं पियूं अचनि। ओ फ़कीरो, एतिरो त असां सैयदनि जो हया कयो। जेकर दीन इल्म विच होंदा तां सिर नेज़े क्यों चढ़दे हू। जेकर दीन इल्म विच होंदा तां सिर नेज़े क्यों चढ़दे हू। जेकर मञे दे बैयत रसूली
ते पानी क्यों बंद कर दे हो जेकर मने दे बैयत रसूली ते पानी क्यों बंद कर दे हो जो कुछ मुलाहजा इस दरदा कर दे ता खीमे तंबू क्यों सड़ दे हो सादिक दीन इतना दा बाहू जेड़े सिर कुर्बान कर दे हो जेड़े सिर कुर्बान कर दे हो खुदा जी इज्जत जो कसमा अज भी दौर यजीद खा दुखियो आयो काफी टाइम खा मुते माण्हू हिट कंदा हा पीर साहब दरगो सैयदन जो जिक्र करे पियो मां चम ओ मुसलमान अज खा 1400 साल अग में तोखा मुखा वधीक ईमान पुख्तो उन्हनि जो हुयो अज खा 14 उन्हनि जा अकीदा पुख्ता हा उन्हनि जो ईमान पुख्तो हो उन्हनि जो दीन पुख्तो हो उन्हनि जो इस्लाम पुख्तो हो तो भी उन वक्त में लखे यजीदी मुस्तफ़ा जे बच्चन के न सुञातन त उन्हनि जो नस्ल भी अज हले थो पर मुस्तफ़ा जे बच्चन जो नस्ल भी अज हले न असा तदे कोई मुसलमानन के तकलीफ दिनी से न असा अज मुसलमानन के तकलीफ दींदा से अज भी असा सैयदन जे दरता दिसंदो महबूबे मुस्तफ़ा जी उम्मत जे ला दुआ हलंदी अज भी दिसंदो मुझो मुर्शिद बगदाद वारो साईं दिलबर दस्तगीर फरमायो घबरायो ना मुरीदी ला तखफ अल्लाह रब्बी मुरीद खौफ न कर मां तुझो मुर्शिद अली जो बच्चो बैठो जो आया मुरीद घबरायो ना मां जो अली जो बच्चो तुझे ला वेठो आया मुरीदी बिल मशरिक व अना बिल मगरिब मुरीद मशरिक में हुजे मां मगरिब में हुजा ए मुरीद जे करे तोके थुदो अची वने उन थुदे के भी मां संभाले मुझो दिलबर दस्तगीर फरमायल था ए मुझा मुरीद तू मशरिक में हुजे मां मगरिब में हुजा मुरीदी बिल मशरिक व अना बिल मगरिब बलो इन कशफ्त औरत मुरीदी लसतर तोहा दिलबर दस्तगीर फरमाए तो मुझो मुरीद मशरिक में हुजे मां मगरिब में हुजा हिक कुंड में हुजे उथे जिते सिज उभरे पियो मां उते हुजा जिते सिज लहे पियो पर मुझो मुरीद गोद बधंदो न गोद न सजनी पोतड़ो हुजेस न हुजे मुझो मुरीद ही पोतड़ो हटी पवेस ओ घड़ थी पवेस मां अब्दुल कादिर जीलानी इन जी ओ घड़ के भी ढकींदो आहे असा त ढकण वारा हाय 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 आखिरी गाल करे मां दुआ घुरा खुदा जी इज्जत जो कसमा सा आयु ढकण वारा खानदान ढकींदो आयो आ हमेशा ढकींदो आयो आ ओ हाजी अब्दुल्ला महबूब मुस्तफा जी मिंबर पे बैठो आया मुझे महबूब मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के अल्लाह ताला मेराज वारी रात जुब्बो अता फरमायो छोड़ो मां कहीं भी सभी असहाबन जे पेरन जी मिट्टी ता कुर्बान वञा पर हिकड़ी गाल जरूर कंदम नालो कंहिंजो न खणंदम अल्लाह अल्लाह जुब्बो मुबारक मुझे महबूब के अल्लाह ताला दिनो मुझो महबूब मेराज ता हलियो मुझे आका फरमायो ओ मुझा मौला ही जो जुब्बो मुखे दे थो मां बींदम मुझा वफादार यारन कंहिंजे दिल में ख्याल थे त कंहिंखे ॾियां ये तुझी अमानत मौला के खे दिया रब ताला बुधायो मुझा महबूब जेको ही सवाल जो ही जवाब हिन सवाल जो ही जवाब दे तवाजा आलिम सगोरा बैठान अल्हम्दुलिल्लाह असा सुन्नी त सभनी मुस्तफा जे यारन के सुभान अल्लाह पर जे करे ढकण जी गाल आई बस आखिरी गाल मां दुआ घुरा तवा के आसान सा गाल खबर पे हदीस मुबारक हजरत अब्दुल्ला फरमाइन था मुझा महबूब मुस्तफा मेराज खाया जुब्बो मुबारक हुयो महबूब जी कचहरी में मुझे महबूब जा वफादार यार बैठा हर के जे दिल में ख्याल हो इहो तोहफो मुझे महबूब मुस्तफा जी दरबार में के सवाल न क्यों रहमत लिल आलमीन रहमत जो दर हाय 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 रहमत जो दर खोलियो मुझे महबूब मुस्तफा पंजे वफादार यार के सदक्यो ओ सुना अबू बकर लब्बैक या रसूल अल्लाह ही जुब्बो तो खे दिया छा कंदे आका ही जुब्बो मुखे पवंदो त मां दुनिया में सदाकत जो सबक हलाई दुस मौला जिन सुभान अल्लाह चयो इन्हनि खे
सिद्दीक़ अकबर जो दीदार, हाँ हाँ, हे अबू बकर सिद्दीक़ जो दीदार तॾहिं थींदो आहे जॾहिं मुस्तफ़ा करीम जी दरबार। बाबा जॾहिं महबूब वटि न पहुचंदे त अबू बकर खे काॾा ॾिसंदे? जागो था हलाए न। जॾहिं महबूब वटि पहुचंदे त अबू बकर जो दीदार बि थींदो। अॻियो जुमिलो चवां कावड़ जो न, मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा जी हदीस मुबारक आहे, अबू बकर ऐं उमर मां मुस्तफ़ा जे इस्लाम जे विच में ईअं आहिनि जीअं हिकु इंसान जी सूरत हुजे ऐं उन इंसान जे मथां सिर हुजे, दीन जे सिर इस्लाम जे मथां सिर हुजे ऐं उन सिर जूं अखियूं हुजनि, उन सिर जा कन हुजनि, उन इस्लाम जी अखियुनि जो नालो अबू बकर सिद्दीक़ आहे, उन इस्लाम जे कननि जो नालो फारूक। ॻाल्हि सम्झ वारा आहिनि। इस्लाम जी अखियुनि जो नालो सिद्दीक़ अकबर आहे, इस्लाम जे कननि जो नालो फारूक आज़म आहे। तॾहिं त मां चवां थो यज़ीदन खे ख़बर न आहे उमर ऐं अबू बकर न समझी सघिया। हाय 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 हाय, जुमिलो विच में चवां जेकॾहिं कावड़ जी न वेठा आहियो, बुखारी शरीफ जी हदीस आहे, न हुजे ज़बान कटाया अल्लाह अकबर। सुनो अबू बकर सिद्दीक़ छा थो चवे, ए मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा जा उम्मतियो, मां तव्हांखे वसियत कयांव थो। कहिड़ी? बुखारी शरीफ जी हदीस ॿुधो, उर्कबू मुहम्मदन फी अहल बैती, मां तव्हांखे आख़िरी वसियत कयां थो। सुना सिद्दीक़ अकबर कहिड़ी? जे मुंहिंजी वसियत इहा आहे, मुस्तफ़ा जी आल खे सुञाणजो। हक सुभान अल्लाह, वाह वाह वाह। मुस्तफ़ा जी आल बैत खे सुञाणजो। अबू बकर खे बि ख़बर ही यज़ीदी पैदा थींदा। थकल आहियो के सफ़ा? अबू बकर जूं अखियूं ॾिसनि पियूं। ॿिए मक़ाम ते मुंहिंजे महबूब फरमायो, अबू बकर मुंहिंजे अॻियां ईअं आहे जीअं मां मुस्तफ़ा जूं अखियूं, उमर मुंहिंजे साम्हूं ईअं आहे जीअं मां मुस्तफ़ा जा कन। सम्झाइण इहो थो चाहियां, अबू बकर खे ख़बर आहे त मुस्तफ़ा जी आल जो मक़ाम छा। उमर फारूक खे ख़बर आहे त मुस्तफ़ा जी आल बैत जो मक़ाम छा आहे। खुदा जी इज़्ज़त जो क़स्म है, तवज्जो कयो, मुझे महबूब मुस्तफ़ा जो वफादार सुनो सिद्दीक़ अकबर फरमाए तो, उर्कबु मुहम्मदन फी अहल बैती, मां तव्हां के महबूब जी आल जे बारे में वसियत नसीहत तो कई वञा। हिनन के सुञाणजो, हिनन के सुञाणजो, मुस्तफ़ा जे खून के सुञाणजो, महबूब जी आल के सुञाणजो, अहल बैत के सुञाणजो। मां चम जिन सुञातो उहे महबूब सां अॼ बि। सुभान अल्लाह, वाह वाह। जिन सुञातो अज भी मुल्ला मदीने हल मुस्तफ़ा सा गदिन। महबूब फरमाए जिन मुझे बच्चल के सुञातो क़यामत जे ॾींहुं भी मां मुस्तफ़ा सा गद हूंदा। जिन मुझे बच्चल के न सुञातो न हिते मुस्तफ़ा जो दर नसीब थींदो न उते मुस्तफ़ा जो। हक हक सुभान अल्लाह, वाह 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 वाह। मुस्तफ़ा जो दर नसीब थींदो न उते मुस्तफ़ा जो दर नसीब थींदो। बस अॻी ॻाल्हि मुंहिंजे महबूब फरमायो, ओ सिद्दीक़ अकबर लब्बैक या रसूल अल्लाह, ही जुब्बो तो खे ॾियां, ही जुब्बो तो खे ॾियां, छा कंदे? आका ही जुब्बो मूंखे मिलंदो तुंहिंजी सदाकत जो फैज़ हलाईंदुमि, दुनिया में सदाकत जो फैज़ हलाईंदुमि। मुंहिंजे महबूब फरमायो, ओ मुंहिंजे अबू बकर जो जवाब भलो आहे, पर अल्लाह जो हुकुम अञा। मां ॻाल्हि ख़तम करण वारो आहियां। हेॾे मुंहिंजे महबूब फरमायो, ओ मुंहिंजा उमर जी मुंहिंजा आका हेॾे आ, मुंहिंजी मुराद हाय जी मुंहिंजा आका उमर ही जुब्बो तव्हांखे ॾियां, छा कंदो? या रसूल अल्लाह इहो जुब्बो ॾींदो, हक़ ऐं बातिल में फ़र्क़ु कंदुमि, इंसाफ़ थींदो, अदल थींदो, दुनिया में हक़ ऐं बातिल जो झंडो। महबूब फरमायो, मुंहिंजे उमर जो भी जवाब भलो आहे, पर अमानत अञा उन ॿी जी लाइ। ओ मुंहिंजा उस्मान तूं हेॾे आ, जी मुंहिंजा आका तव्हांखे जो जुब्बो ॾियां, छा कंदो? या रसूल अल्लाह तुंहिंजे दीन ते उअं ई सखावत जो टई कंदो। नथा ॻाल्हायो, नथा ॻाल्हायो। आका तुंहिंजो प्यार
करम मां तुझो फैज़ आ मां सखी कयो थई गनी कयो थई अञा यो जुबो पाईंदम सखावत घणी कंदो हलंदम दुनिया में सखावत जो फैज़ हलाईंदम मुझे महबूब फरमा मुझे उस्मान जो भी जवाब भलो आ पर जुबो अञा बे खे ॾियणो आ मुझे महबूब फरमा अली हेॾे आ जी मुझा आका अली तव्हां खे जुबो ॾियां छा कंदे मुझो मौला अली फरमाए तो या रसूल अल्लाह इहो मूंखे जुबो ॾींदे तुंहिंजी उम्मत जा ऐब ढक हाय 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 हाय, वाह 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 वाह, सुभान अल्लाह। ठकल आयो के सभा हा हा या रसूल अल्लाह यो जुब्बो मुखे दीदो आका मां तवाजी उम्मत जा ऐब ढकीदम तवाजे उम्मत जा गुनाह ढकीदम जेके जेकी मुखे खबर आ उनन के लिकाइंदो रहंदम ढकंदो रहंदम मुझे मुस्तफा चुम्मी दई सीने सा लगाए महबूब फरमा ओ अली मुखे अल्लाह यो हुक्म दिलो जेको मुजी उम्मत जा ऐब ढके ही वो जुब्बो उन जे हक में आ बाज मुल्ला तसीवन मौला अली मुस्तफा जी उम्मत जा ऐब ढकी रहो इमाम हसन के शब्बत सबा ज़हर मिलिया मुझो इमाम हसन सुभान अल्लाह, वाह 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 वाह। मुझे मौला हुसैन के ज़िबे कयो वयो पर हुसैन दुआऊं घुरंदो रहियो इन्हनि जा ऐब इमाम सज्जाद के ज़हर ॾिना विया ज़ंजीर पराया विया पर इमाम सज्जाद सजदा कंदो वियो दुआऊं घुरंदो वियो दिल बर दस्तगीर महबूबे सुबानी फरमाए तो मां हिन नाने जी उम्मत जा ऐब ढकण वारो आहियां जेकॾहिं मुंहिंजो मुरीद आ असां सां निस्बत अथसि मुंहिंजे आका सां निस्बत अथसि आहे मुरीद नारा ते घणा हणंदा हुआ दस्तगीर जा जागो था हलाए न अली अलीअ जा महबूब जी मिंबर ते वेठो आहियां हिन वाक़े सभिनी खे उघाड़ो हैदरी न ॻाल्हि सम्झो सभिनी जा नस्ल पधरा करे छॾियईं त कहिड़ा दस्तगीर सां आहिनि कहिड़ा अलीअ वारा आहिनि ऐं कहिड़ा यज़ीदी नस्ल मां पैदा थिया हैदरी त ख़ुदा जी इज़त जो कसवा वरी सम्झाईंदो हलां असां मज़लूमनि सां गॾु आहियूं पर ज़बान खे लगाम ॾियो सैयद जो शान कोई भी गुस्ताखी कई खुदा जी इज्जत जो कसम मुस्तफा जी दरबार में उन जे ला जगह तपो छो न चवंदा से आओ मुश्किल कुशा की शान सुनो अली है बोलता कुरान सुनो हैदर मौला अली मौला अली हैदर मौला अली मौला अली हैदर मौला अली मौला हक हैदर मौला अली मौला अली हैदर मौला अली मौला अली बली के उठा के हाथों को नबी ने सबको दिखाया अली बली के उठा के हाथों को नबी ने सबको दिखाया जिसका मैं मौला है उसका मौला अली नबी ने सबको बताया नबी ने सबको बताया गदीर खुम से ये ऐलान सुनो अली है बोलता कुरान सुनो हैदर मौला अली मौला अली हैदर मौला अली मौला अली हैदर मौला अली मौला हुसैनी जज्बा उभारता है अली के नाम का नारा हुसैनी जज्बा उभारता है अली के नाम का नारा यजीदियत को पछाड़ता है अली के नाम का नारा अली के नाम का नारा अली है मुस्तफा की जान सुनो अली है बोलता कुरान सुनो हैदर मौला अली मौला अली हैदर मौला अली मौला अली हैदर मौला
अली मौला अली हैदर मौला अली मौला अली हैदर मौला अली मौला ओ फकीरों वो अली जो बचड़ो बगदाद शरीफ में आया अली जा बचड़ा बस कई बीठा हो जो बस अर्ज कया त असांजा मुर्शिद हिन हिंद सिंध के रंग कीअं लगायो आहे। अरे अल्लाह जा बानो असांजे मुर्शिदन फ़क़त सुन्नी न कयो आहे असांजे मुर्शिदन मुसलमान कयो ही कुफरस्तान हुयो कुफरस्तान पंहिंजे वॾड़नि खां वञी पुछो अॼु खां 350 साल अॻ में अल्लाह अल्लाह उन वक़्त में अल्लाह जे कामिल बाने अल्लाह जे पारे अल्लाह अल्लाह गुलाम शाह कल्होड़े जे बाबे दादे जो वक़्त हुयो उन वक़्त में सैयद आया बगदाद शरीफ मां अहमद शाह मोहम्मद शाह आया रानीपुर जो सरदार गंबट वारो साईं पर पग जो मालिक अहमद शाह बगदादी थी आयो रानीपुर जो सरदार थी आयो गंबट वारे साईं ता भी कुर्बान टे डी न भांज टे होत मड़ई हिकड़ो बई भाई रहा अगी गाल बुधाया थो उता जडे हलिया मुझे आका जो हुक्म थियो हलंदे हलंदे पांजो देश छडे हलियान हिन देश दे अचण लगा रस्ते में हिकड़ो ईसाईया राहिबा जडे नजर पई त महबूब जे बच्चे सा दिल लगी वईया साईं अहमद शाह सुने के चवे तो ओ सुना तमा केर आयो जे असा महबूब जा उम्मती आयूं जे रुगो उम्मती न तव्हां जे त पेशानी मां नूर हले थो तव्हां सैयद आयो आले रसूल आयो मुझे महबूबे मुस्तफा जी हदीस अला अला बिज़िक्रिल्लाह तत्मइन्नुल कुलूब अल्लाह जे जिक्र सा दिलन के सुकून इंदो आ तव्हां अल्लाह जो जिक्र कंदा चो पिया मुझे दिल खे कि तव्हां जो तस्बीह हलंदी अचे पई मां चमुनन मुल्लन खे ॿुधायो हलवन खाइण वारा अलग अल्लाह जे नाले ते सुर ॾियण वारा तवा अल्लाह जो जिक्र कंदा चयो पिया असांजे दिलनि खे सुकून अचे पियो त असां ॾिठोसीं हे महबूबे मुस्तफा जा बचड़ान राहिब खां साईं पुछे तो चाचा छा मसलो आहे कि मुंहिंजी दिलि चवे थी तव्हां सां गॾु हलां ॾिसां त इबादतूं कीअं कंदा आहियो रियाज़तूं कीअं कंदा आहियो मुंहिंजो साईं फरमाए थो चाचा असांजो सफ़र तवील आहे असांखे आका जी ड्यूटी लॻल आहे असां हिंद सिंध वेंदासीं उते महबूबे मुस्तफ़ा जे दीन जो पैगाम पुॼाईंदासीं ही चवण लॻो परवाह न आहे मां बि तव्हां सां हलंदुमि मुंहिंजो साईं फरमाए थो तूं पुराणो आहे पीर सन्ना असां जवान की परवाह न आहे जॾहिं जवाननि जी संगत असांखे भी ताकत अची वेंदी तव्हांजी सोबत में हलंदासीं अल्लाह जो जिक्र कंदा हलंदो मुंहिंजा साईं फरमाइनि था रस्ते ते फाका थींदा बुखड़ी थींदी कॾहिं पाणी मिले कॾहिं न कॾहिं सवारी हुजे कॾहिं न ओ चाचा रस्तो मटा चई कोन मटाईंदुमि मां त तव्हां सां गॾु गॾु हलंदो रहंदुसि साईं फरमा नथो मुड़ी तुंहिंजी मर्ज़ी आहे पर यादि रख बुख बुख लॻी मयार न ॾीजां जे भला जेको तव्हां खाईंदो उहो साईं फरमाइनि था असां पोइ खाईंदासीं पहिरियां महिमान खे ये सैयद सखीन मुझो मुर्शिद हलियो आ फकीर खास के लिए हलंदे हलंदे रस्ते में हे फकीर भी गद्दा ईसाई राहिब भी गद्दा मौलवी साहब 8-10 ॾींहं गुज़री विया राशन पाणी जेस ताईं हुयो हलंदो रहियो हिकिड़े दफ़े बयाबान में अची विया ओ ॾिसनि त झंगी झंगा न को घर आ न कोई दुकान आ मुंहिंजा साईं उते पहुता हिकु ॾींहुं को सामान न हुयो बुख ते हिकिड़ो सिस्टम हलियो फाको थियो ॿियो ॾींहुं थियो आहे सीधो सामान न हथ आयो फाके ते वो राहिब ॾकण लॻो रंग पीलो थी वियो पुराणो हो 80-85 साल जो वेहिजी वियो अहमद शाह सोने के चवे तो ओ सैयद सगोरा मां त मरां तूं वारो कर मुंहिंजे लाइ मालिकी साईं फरमायो चाचा तोखे चयोसीं असां पोइ खाईंदासीं पहिरियां तोखे खाराईंदासीं चाचा ॾिसे तो कोई राशन पाणी न आहे कलाकूं असां बि फाके ते आहियूं तूं बि फाके ते आहे कि तव्हां भले बुख ते हुजो मुंहिंजे लाइ बिलो कयो महिरबानी कयो असहाबे कहफ जे दर ते कुतो बुख न मरे मां कीअं बुख मरां मुंहिंजी मालिकी कर साईं हथला खयां
मुसलो विसायो मुझे मुर्शिद निमाद पढ़िया दुआ घुरी छाद से चादर जे हेठा बन नंगर जू प्लेटू पयून मुझे मुर्शिद खणी बई हिन खे ॾिनियूं राहिब चए तो न सुणा हिक तुंहिंजी आ हिक मुंहिंजी आ साईं बि लंगर कयो राहिब बि कयो हाणे वरी राहिब खे ताक़त थी आ साईं फरमाइनि था चाचा हाणे रस्तो मटाए असांजो सफ़र अञा अॻिते आ तुंहिंजो सफ़र हेॾे असांजो सफ़र हेॾे चई कोन मोटंदमि अॻे त अण ॾिठो हाणे त ॾिसी करे अगे ॾिठो कोन हो पो भी तव्हांजे कढ लगी पियब हाणे त अखियुनि सां ॾिठमि हीअं कद था त अल्लाह दर खोले तो रहमत जा न छदींदम दर साईं फरमायो चाचा तुंहिंजी मर्ज़ी अॻिते भी फाका ईंदे तकलीफ़ जी परवाह न आहे मुंहिंजो मुर्शिद हलियो आ ही राह भी हलियो हलंदे हलंदे वरी हिकिड़ो मकाम आयो 2 ॾींहंनि खां पोइ वरी राशन न मिलियो आ भिट ई भिट आहे थर ई थर आ काई शे न आहे वरी हिकु ॾींहुं बुख लगी आ तड़पे तो चवे तो ओ अहमद शाह वारो कजा मुंहिंजी मालिकी कर मुंहिंजो मुर्शिद चए तो ओ चाचा तोखे चयोसे त असांजो सफ़र ॾुखियो आ मोटी वञ तू न मोटियो आ न कुझु न कुझु बिलो कर त मुंहिंजे मुर्शिद चयो चाचा हीअं बिलो थींदो अॻे मां दुआ घुरी हाणे तूं दुआ घुर बाबा जे तू दीन ते आ ईसाई आ ईसा अलैहिस्सलाम जो उम्मती आ असां भी ॾिठोसे रस्ते में इबादतूं रियाज़तूं कंदो पियो अचे हो तू इबादत करे पियो ॾिठोसे तू तौरात ज़बूर इंजील पढ़े पियो असां नाने जो कुरान पिया पढ़ असां नमाज़ूं पंहिंजूं पा पढ़ूं तू पंहिंजी इबादत करे पियो हाणे बारो तुंहिंजो आ तू दुआ घुर साईं चयो जे चादर तुंहिंजी हुजे दुआ मुंहिंजी हुजे मुझे मुर्शिद का चादर वती तई ओ दिलबर दस्तगीर जा फकीर बन नफल पढ़ी रोईंदो वञे तो रोई कुछ अर्ज कंदो वञे तो मथे उथियो आ छाद से त चादर जे हेठा 4 प्लेटूं लंगर जूं पयूं वाह सुभान अल्लाह घणियूं प्लेटूं फकीर 4 प्लेटूं लंगर जूं पयूं मुझे साईं के ॾिठो असां दुआ घुरी से त राहिब दुआ घुरी त 4 दीदार फकीर मुझे साईं के हो चवण लॻो बनंगर तुंहिंजो आ त बनंगर और मुबारकूं भी बब वठ साईं अहमद शाह बादशाह फरमाइनि था चाचा न तुंहिंजो नंगर खपे न तुंहिंजी मुबारक खपे छो साईं फरमाइनि था मूंखे ख़बर आ ॿुधाए त तूं छा चयसि असा महबूब जी आल तू ईसाई तो चयस छा मां त अर्ज कयो मास मुझे ला 2 प्लेटूं मोकली तो छा अर्ज कयस जो तुझे ला 4 प्लेटूं मोकलियूं थई चवे तो पहिरियां कलमो भराए त पो वाह मुझे मुर्शिद जे हथ ते हथ रखी कलमो पढ़ियो तई मुसलमान थी वयो आ मुझे साईं पुछेस तो चाचा बुधाए सच छा अर्ज कई रोई चवे तो बियो कुछ भी न चयो मास सजदो करे चयो मास ओ मुंहिंजा मौलाए करीम जेकॾहिं ही सैयद सचो आ आले रसूला त मुझे ला 4 प्लेटूं लंगर जूं मोकिल मां वाइदो कयां थो त तुझे महबूब मुस्तफा जो कलमो भरे मुसलमान थींदुसि पर मुझो शर्त आ मुझे ला 4 मुझे ला 4 मोकिल चादर हटायम 4 लंगर जूं प्लेटूं आयूं ओ सोना अहमद शाह ही मुंहिंजो कमाल न आहे ही कमालात सैयदन जे वसीले जो कमाल आ कमालात तव्हांजे नाने मुस्तफा जो कमाल आ मां अल्लाह जी दरबार में इहो अर्ज कयो रब ताला फरमायो या अय्युहल्लज़ीन आमनु तकुल्लाह वब्तगू इलैहिल वसीला ईमान वारो ॾुजो ख़ुदा खां रब ताला जे तरफ़ वसीलो ॻोल्हियो मां चम ईसाई वसीलो ॻोल्हे ख़ासि उन जा बेड़ा पार थी वञन जेकॾहिं ही ख़ासि केली दस्तगीर जो वसीलो वठल त इन्हनि जा बेड़ा हक़ भेज दस्तगीर वाह पो चवे छा पियो उम्मीदा मुर्शिद पाक आला रानी पर वाला वाला मेदा मुर्शिद पाक है आला रानी पर वाला रानी पर वाला रानी पर वाला रानी पर वाला
वाला रानी पुर वाला मेरा मुर्शिद पाक है आला रानी पुर वाला मेरा मुर्शिद पाक है आला रानी पुर वाला ओ से आजम दाहे जानी साईं अब्दुल कादिर शाह जिलानी हो से आजम दाहे जानी साईं अब्दुल कादिर शाह जिलानी सुहना मुर्शिद लहसी वाला रानी बर वाला मेरा मुर्शिद पाक है आला रानी बर वाला मेरा मुर्शिद पाक है आला रानी बर वाला आशको उन रानीपुर जे रहबर कुफरस्तान में रंग लगायो आहे उन महबूब मुस्तफ़ा जे बच्चे दीन जा झंडा खोड़ियान खुदा जी इज्जत जो कसमा जिन महबूब मुस्तफ़ा जी आल के सुञातो उन्हनि महबूब मुस्तफ़ा के सुञातो उन्हनि खे ही खुदा सुञातो अल्लाह ताला सभिनी जा बेड़ा पार कंदो महबूब मुस्तफ़ा जो दीदार हबीब जी शिफात नसीब कंदो इंशा अल्लाह ताला तव्हां जे ठरी मीरवा में आखिरी छंछर गालबन 29 सफ़र थींदो ऐं अंग्रेज़ी 16 तारीख़ गालबन थींदी कहिड़ी तारीख़ थींदी फ़कीर 16 तारीख़ थींदी इंशाअल्लाह ठरी मीरवा में शहर में साईं नभन शाह बादशाह साईं छा नालो आहे नभन शाह बादशाह साईं नभन शाह बादशाह जे तॾे ते उते दरगाह ते फ़कीर सभु ख़ुदा वास्ते हेॾे तवजो कयो दुनिया खे ॿुधायो न हिते पीर मुसाफ़िर ते सैयदनि फ़कीरनि अल्लाह जो क़ुरान जो ज़िक्र कयो या न कयो पोइ ख़ासि केली फ़कीर हुजनि कुबर फ़कीर हुजनि चाहे फ़कीर धारे जा हुजनि भट्टी हुजनि सूमरा हुजनि फ़कीर थोरी ॻाल्हि सम्झो मां महबूब जी मिंबर ते बीठो आहियां ख़ुदा जी इज़त जो क़स्म इहो अल्लाह जो फज़ल आहे हलिया वञो ॻड़ी खेरे में जेकॾहिं उते बि सही छुटल शाह बुखारीअ जे दरगाह ते असां चपड़ियूं राग बंदि कराए रब जो क़ुरान जूं लोरियूं शुरू कयूंसीं हलिया वञो वरी लाल शाह बरी जी दरगाह ते वरी सैयद बादशाह आहे जे भिटाई घोट खे जन्नत जी टिकेट ॾिनी हुई मां ड्राड़ काई नथो हलां पर अल्लाह जो करम ऐं राणीपुर वारे सरदार जी नज़र आहे उन लाल शाह बरी बादशाह जे दरगाह ते अल्लाह जी इज्जत जो कसमा वञी शाहिदा दुनिया तव्हांखे ॿुधाईंदी उते बि हिन फ़कीर अल्लाह जे क़ुरान जूं लोरियूं शुरू कयूं महबूब जा मीलाद शुरू कया वरी ॿियो बि पीर मुसाफ़िर आहे जेको पुनू भट्टीअ खां अॻिते आहे वसाए भुटे जे शहर में आहे जीअं हिते पीर मुसाफ़िर आहे उते बि अल्लाह जे फज़ल सां हिन फ़कीर महबूब मुस्तफ़ा जे दीन जा झंडा खया मां चयमि जाॾे तव्हां नज़र कंदो जाॾे तव्हां नज़र कंदो ही फ़कीर ड्राड़ नथो हणे पर गंबट शरीफ़ हुजे राणीपुर शरीफ़ हुजे फ़कीर चाहे तव्हांजे भिटुनि जे विच में सैयद बादशाह जी दरगाह हुजे जिथे बि हुजे कहिड़ी दरगाह सही जाफ़र शाह बादशाह हुजे जिथे बि तव्हां ॾिसंदो ड्राड़ नाहे ज़ालिक फ़ज़लुल्लाहि युतीहि मन यशा ही अल्लाह जी मेहरबानी आहे ऐं मुंहिंजे मुर्शिद राणीपुर वारे साईं जी नज़र जो कमाल आहे तव्हां जहिड़ा दस्तगीर जा हुर मुजाहिद हूंदा आहिनि ख़ुदा जी इज़त जो कसमा असां फ़कीर निकिरी दुनिया खे ॿुधायोसीं त दस्तगीर जा बचड़ा महबूब मुस्तफ़ा जी आल जिथे वेंदी आहे उते अल्लाह अल्लाह जे रसूल जो ज़िक्र जूं लोरियूं हलंदियूं त ख़ासि केली फ़कीरनि खे बि मुबारक हुजे ॾिसो
मींहं बरसात बोॾा रस्ता न आहिनि पर फ़क़ीरनि जो परवाह न आहे इते ई पीर मुसाफ़िर आहे पाड़े में असां पंहिंजे तॾड़े ते बि सैयद बादशाह जो उर्स मल्हाईंदासीं बेड़ा पार थी वेंदा अल्लाह ताला सभिनी जा बेड़ा पार कंदो 16 सेप्टेम्बर कहिड़ी तारीख़ फ़क़ीर 16 सेप्टेम्बर अञा 1 सेप्टेम्बर भी न थी आहे इंशाअल्लाह 16 सेप्टेम्बर अॻे प्रोग्राम हुयो त रखंदासीं ठरी मीरवा जे प्रोग्राम काफ़ी लेट थी वई असांखे बि टाइम न पियो मिले वरी दुआ कर त बगदाद शरीफ़ तयारी आहे सुभान अल्लाह इंशाअल्लाह दुआ कयो वीज़ा लॻी आहे उतां कर्म थींदो देरी न पर